आवास योजना के तहत ना, हाँ। मोला अभी तुरंत 10-15 दिन बर हरे, कतिक दिन बर नहीं जानों, लेकिन रायपुर बलात हे। त अभी निकलबे भैया? मैं अभी तुरंत निकलहूँ। अइसे का? त मैं कथों भाई, हाँ। अरे मन लइका लइका जात हवे अभी। हाँ, हाँ। हैं? अउ तोर भौजी घलो नवा नेवन्निन हवे। हाँ। ए डहन के रद्दा बाट ला न खेत खार ला बने ढंग के चिन्हे नहीं हे। त मैं कथों मोर भाई, अरे आजकल सब मशीन में लुआत हे धान। अभी त हमार डोली मन पूरा कच्चा हे, है नी? त बनिहार भुतियार तियार देते अउ ओमन ला पूरा खेत खार ला लुआ देते कहत रहेंव मैं। ते फिकर झन कर भैया। अइसे? मोर रहत ले। हाँ। हालांकि बांटा हो गेन त का होइस? अइसे? है नी? हाँ। लेकिन हम तो सगे भाई ना। सगे भाई है भाई। हाँ। ते टेंशन मत ले, मोर रहत ले कोनो प्रकार के दिक्कत नहीं होय। त सुन ना। हाँ भैया। खाना नहीं खास? खाना नहीं खाऊं भैया। अइसे? हाँ। त एक काम कर। हाँ। मैं अभी खाना खाथों। हाँ। अउ रुकबे तो रुक, नहीं त मैं अभी। अच्छा, हाँ। एक ठन बात बोलना चाहत हूँ। हाँ, बता ना। कतका सुग्घर हे जी हमर भौजी हे, मस्त मीठ मीठ गोठियाथे। अरे, पूछ मत। सबसे बड़े बात ये है, हाँ, कि हमर सूरज बेटा ला, हाँ, अपन सग लइका समझथे, सौतेली होए बावजूद। अरे, इही बात के तो मोला एकदम सुकून मिलथे विक्रांत, कि आज तक के अभी जतिक दिन ले आए हे ना, जे दिन ले आए ते दिन ले हमर घर परिवार मस्त खुशी खुशी बीतत मोर भाई। हाँ भैया। त एक काम करथों, जी। मोर देरी होथे, मैं खाना खाथों, हाँ। ओकर बाद में निकल जाहूँ। ले, ले, ठीक, निकल। लेकिन घर डहन के सोर खबर ला लेत रबे दे। हाँ, हाँ। ठीक हे? ले जा बेटा। ठीक हे, काका, पाँव परत। ले जा भौजी। हाँ बाबू, ले जल्दी, एक आध दिन हो। एक आध दिन का, शाम कन आ जाबे। आई ले आहू। हाँ, ले। आई ले सियान, ले भात खा लिया। अच्छा। लगी झनि काकरो नजरिया। लगी झनि काकरो नजरिया, मोर हीरा बिना। लगी झनि काकरो नजरिया। मोर हीरा बिना। लगे झन काकरो नजरिया, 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 लगे झन काकरो नजरिया। बाबूजी। हाँ सूरज। मोर पेट भर गे बाबूजी, अब मैं नहीं खाऊं बाबूजी। अच्छा, तोर पेट भर गे बेटा? हाँ बाबूजी। अरे बेटा, नहीं खाते, मैं अभी ला देथों गा, मैं हाँ बाद में खा लूँ ना। हाँ माँ। ए सूरज। हाँ बाबूजी। देख बेटा, हमर घर ते जानत हस। अरे भाई, जनम देते साथ तोर महतारी भगवान कर चल दिस। हाँ बाबूजी। अउ वही माँ के कमी मत पड़े इस कहि के मैं तोर बर माँ बना के लाए हूँ सूरज। सही बाबूजी। त तेहा ए बात में खुश तो हवस ना बेटा? बाबूजी। हाँ। आज मोर माँ ला हम नहीं देखेन बाबूजी। सही बात बेटा। वो दुनिया ले चल दिस बाबूजी। हाँ। मगर ते हमर बर महतारी लाए बाबूजी। हाँ, सूरज। वो सगे माँ सरी लगथे बाबूजी। वाह बेटा, ले सूरज, ते अपन स्कूल कपड़ा पहिन ले अउ सुग्घर ढंग ले स्कूल जा देबे, हैं? ठीक हे बाबूजी। ए शांति। आई काय सियान? देख शांति। हाँ। मैं ह तो जहूँ जाए बर, लेकिन ये घर डहन के भार भरोखा अब तोरे ऊपर रही शांति। सुना तो सियान। हाँ। घर डहन के भार भरोसा मोर ऊपर के कथो। एक ठन मैं बात सोचे हवे या। ए, का बात हे तेला बता शांति। सुना तो सियान। हाँ। घर के काम बुता अउ खेत के काम बुता बड़ा कर हो जाथे या। हाँ। तेकर ले मोर एक झन भाई हावे हे, उ ह रात दिन एती ओती, एती ओती, रात दिन तरिया म जाके गरी खेलत रथे। हाँ। तेकर ले मैं हा उही ल बला लूँ का वो, काबर के घर के यही ना, ते घर असन कमाही, अउ बनिहार हा बेरा म आही, बेरा म जाही दई। एक नंबर बात सोचे शांति ते ह। हाँ। ते वो बंसी भाई ल कहत हस न तोर? हाँ या। तब महूँ मोरो विचार उसने लगत शांति। हाँ। काबर? अरे भाई घर के लइका हरे, घर में ही, घर में कमाही, घर में खाही, है नी? हाँ, वो। बनिहार भुथियार लगाबे तो वहाँ अपन समय में लुही, तहन ओकर बाद तो छुट्टी में चल दिही। हाँ या। त मैं कहथों शांति, हाँ। ते बिल्कुल ओला फोन कर लेबे, ओकर बाद उहाँ ले फट ले जल्दी इहाँ बला लेबे शांति। अरे हाँ सियान। एक बात अउ हे शांति। का बात या? अरे भाई, जब ते घर में नहीं आ रहे ना, हाँ। ते ये घर ह एकदम भांय भांय सांय सांय लगे शांति। हाँ सिया। लेकिन जब ले ते ये घर में कदम रखे शांति, तब ले हमर ये चार चौखट जिंदगी में पूरा उजाला आगे शांति। हाँ यार। पूरा सुखी समृद्धि लगथे मोला, ऐसे लगथे जानो मानो मैं कोई स्वर्ग में खड़े हों तैसे लगथे शांति। और ये सब तोरे सेती हरे शांति। और ऐसने ते बनाए रखबे। हाँ। और ते जानत हस शांति, हमर घर सूरज बेटा के ओकर माँ जनम देते साथ छोड़ के चल दिस तेला। हाँ यार। अब इही माँ के कमी मत होय, इसलिए के मैं तोला ओकर बर माँ बना के लाए हों शांति। तेहा अगर मोर बेटा ला कोई भी प्रकार के, चाहे वो चीज के रहे, चाहे पैसा के रहे, थोड़ा बहुत जरूरत कमी पड़त रही, ते बिल्कुल ओला पूरा करे के कोशिश करबे शांति। सुना दो सिया। हाँ। लइका जैसन खाहूँ माँ कही तैसन ला मैं रांध के दूहूँ वो। लइका जैसन पहिरू माँ कही तैसन ला मैं लेके दूहूँ सिया। ये बात बर तुमन हा बेफिकर रहो या। इही बात के मोला भरोसा रहिस शांति। हाँ। अब ते ये घर में आगेस ना, हाँ। तब मोला कोई प्रकार के चिंता नहीं है शांति। सुन ना। हाँ। मोर बस आवत हे, अइसे लगत मोला, मोला जाना चाहिए शांति। ले मोला हाँ, विदा दे। सिया। जा बजा तो लेके तुमन जल्दी आके कोशिश करहू या। अरे, मैं एकदम जल्दी आए कोशिश करहूँ शांति। ले ठीक है, घर ढंग के सोर खबर रखबे हो। हाँ। छोड़ के गवई शहर डहर झंझा झंझा दुनिया रे, मोर गवई। बोलो भारत माता की, तिरंगे झंडे की, महात्मा गांधी बाबा की, हमर घर डोकी दाई की। जिसका झंडा ऐसा हो, उसका झंडा लंबा हो। काबर बैठे हो? हैं? उंघासी लगत कि बैठे हो? बैठे हो? अब बैठे बा, बने बैठे हो, फिर बिना बैठे हो। अब ले चिन्हो मैं कोन हरों? ले बताओ ना, मैं कोन हरों? अब तुमन ला मैं अपन एड्रेस बताहूं, तब तुम जानहू कि मैं कोन हरों। मेरा नाम है श्रीमान श्रीमती बंसी राम बंसी बाई। अब दिस माय नंगत डिंगू, अब दिस माय नंगत स्मार्ट, अब दिस माय कोयली पादे। ये मेरा पूरा एड्रेस है, एड्रेस। अब मैं कहाँ, दीदी गांव जाता हूँ, दीदी गांव। अब ऐसने जाऊंगा तो मजा नहीं आएगा, इसलिए मेरे जमाते हुए जाना चाहिए गाना। अब कौन से वाले जमाऊं? आवारा हवा। लपक, लपक, लपक। आवारा हवा का झोंका हूँ, आ निकलिस पोल पोल। एक बूंद मजा नहीं आय बजनिया मन ला। एक आध कनी पी के आ रहे हो, पूरा हिस करके रख दिए। अब दूसरा वाले गाना जमाना पड़ेगा। अब कौन से वाला जमाओ? हाँ। अब हम तुम एक कुरिया में बंद हो, अब हम तुम एक कोठा में बंद हो, और जब चाबा हो जाए। हाय, पहुंच गया गा। कौन गांव हरे गा? कौन गांव? कइसे अलकरहा मजाक करथो, कहाँ गरवा पार आ जाही? हैं? हाँ, गर्रा पार। हाँ, जान रहा, जान रहा। मोर भाटो ल जानथो? देख, कोन हरे बता। हट, नइ जाने वाला। ए, मोर भाटो ला कोई जानथो का, सरपंच ला कहात हो? कतरा ले ओकर घर हे? कोठा डाहन? हाँ, तो कोठा डाहन जाके देखना चाहिए। मोर भाटो घर ला देखो त मैं चिन्ह डरहूँ। ये भांची मन ला बताए नइ आय दादा। हाँ, बड़े जकिन बिल्डिंग बना हे गा, भाटो हा सरपंच बने तब ले। हाय, अब का लिखे हे अपन दरवाजा में? सावधान, कुत्ता ढुल्ला हे। हाँ, ढिल्ला हे कथे दादा, चाबे ल कुदो दिही, तेकर ले इही कर ले चिल्लाना चाहिए भाटो ला। ए भाटो, आबे, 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 फेर अधूरा बोलथे रोगहा हुआ, ओ कथे। ए भाटो। हावे जी, हावे। ए भाटो, कइसे मीठ खा दिस गा? डर्रात कइसे लगथे भाटो मोला? ए भाटो! ओए! बिना आधार कार्ड वाले हरे कइसे लगथे? एक आध घाव ओए, एक आध घाव नो होए। तेकर ले तेरा मजा पहिली चघाऊंगा। ए भाटो! ओए! तोर बहिनी भेज तो। दीदी! ले ओए का ना बे? हैं? दीदी बने बर ढेर लगत हे। अउ भाटो कथो, ओए कथे, भाटो। चुप रे कोढ़िया। तेकर ले दादा, इहाँ समधी मन अलवइन हे, जे नी ते भाटो कथो, ओए कथे, तेकर ले मोर दीदी ला आवाज लगाहूँ, दीदी मोर आवाज ला सुनही जरूर बहिरी निकलही। आए मेरे, मेरे के दीदी। ओ। आए मेरे, मेरे के दीदी। तेकर ले, ए रोगहा कुकुर हा, ए, आज ये मातर तिहार ला मानेन बहिरी हो, ए, हमर मोहाटी जात नरियाथे, तइसने रखे मोला तिया। हाँ, मैं कुकुर हों, कुकुर। रात किन के खाहूँ ते पतरी मन होही, ई डहर फेंक मैं चाटहूँ। ए रोगही पिलई हा अपन भाई के आवाज ला नइ चिन्हे का रे? अई, मोला तो लगत हावे, एहा ना, चौकी के देवार तइसे लगथे हो। हाँ, मैं देवार घलो हरों। हैं? मैं सांप देखाय बर तुंहर गांव में आहों भाई। मोर सांप ला देखबे कहो? बिलई रोगही, अतिक बने सौघे जवान मनसे नइ चिन्हे। सांप ला देखबे? ए टल गा, तुम्हर सामने रहना डर लगथे। डर लगथे? त? बहुत पतला असन। भाई, त जाना गा, गाँव डहान देखाबे, ते लोग लइका मन देखी देही। नहीं, मैं तुहिच ला देखाहूँ कि कहाँ हूँ। हटा दे, डर लगथे, सामने रहूँ। तो काला बताओ रे दीदी। अई, तेहा, अई ते बंसी हस का गा? नहीं, मैं तुतरू हूँ। अई, हाँ भाई, मैं गोड़ हाथ पहनत गा। तेरे कहीं का बिलई, अतिक बन सौघे मनसे नइ चिन्हे। अई, ए ले भाई, गोड़ धो ले पानी गा। गोड़ धो ले पानी दीदी। त? हट, मैं नइ धोवां। अई धो ना रे। हाँ, नइ धोवां। कइसे दिखा गोड़ हाथ तो रहा दे। हाँ, एला पोंछ लेथों ना, लेना हो तो। अब्बड़ ठंडा हे पानी हा। ओ, ठंडा रही। नइ धोवां। भीतरा, ए, ले। उघार दीदी, उघार। अई, पाँव पर भी ले। तो। अई ले। ए, पाँव पर दीदी। अई खुशी रहा भाई। अई ले रे, ते गोड़ ला नइ धोवां के कथस, तेकर हमन ना, ए लोटा पानी फिरा देथन, एक लोटा पानी हमर बासी दई। ले ना, बचा ना, कतिक बचाबे। अरे खाऊंगा ना कुकरी साग, तुम्हर घर के। अई बंसी, ओए। त बने बने का? सब बने बने मोटा दीदी। हाँ? फेर तुम्हर घर कइसे एकदम साय साय भाय भाय लगत हे वो? ये दई, तेहा साय साय भाय भाय के कथस भाई। हाँ? अई, तोर भाटो हा 15 दिन होगे नइ हे रे। अरे दादा रे, भांटो 15 दिन होगे, निपट गे कथे। कइसे मर गिस होही गा? जब जब आथे मोर पौवा पियात रहिसे। ते कइसे करके कइसे मर गे होबे भांटो? मैं जब जब आत रहेंव, मोला पौवा पियात रहे भांटो। मैं का करी के, मैं का करी डारो, ई हाँ, हाँ। दो। त तें हमार गाड़ दोखहा असन रोवत हवस रे। त तिही भांटो नहीं हे कथस का वो। कस रे दोबला, तें कइसे समझथस रे? मैं भांटो मर गिस होही कथों। तोला कहीं नहीं लगे रे, हैं? मांग में सेंदूर हे, बांह भर चूड़ी हवे, तेला नहीं देखस रे? तोर भांटो हा काम से 15 दिन बाद रईपुर गे दई। हाँ, तोर खटिया रेंगा, एक बूंद गोठियाय ल नहीं आय एला। अउ दोनों झन रथो? आई, हमन हा तीन परिवार हन गा। तीन झन? आई ता? त एक झन कोन हे? आई, तोर भांचा हरे भाई, रहा मैं बलात हंव गा। भांचा? हाँ। कब के भांचा आ गे रे? ला पहूँ। 2-4 रुपया कहूँ धरहूँ दादा महूँ हा। आई ये सूरज। काय माँ? सुनत हस बेटा? हाँ। तोर ममा हे आहे गा। जा बेटा तोर ममा करा चुमा लेवा लेबे गा। हाँ, ममा हे। हाँ गा। लेन पाँव पर न ममा। काला देखथे हो? दीदी। आई काय? आई काय? कस रे बिलाई? हाँ? तोर बिहाव हो गे हे ते दुएच महीना हो हे। हाँ? कते कहाँ ले मुँह काला करके आ रे बिलाई? बड़े जकिन भांचा हो आय तें हा। दोगला नहीं तो। तोला कहीं लगथे नहीं लगे रे। ए हाँ, तोर भांटो के ओकर बिहाई डार के मोर सउत बेटा हरे रे। हाँ, तोरे गुखा एक बूंद गोठियाय ल नहीं आय दादा। भांचा। ओए। पाँव परत भांचा। ममा खुशी रह। हाँ, सब बड़े बड़े भांचा। सब बढ़िया ममा, तें बढ़िया हस नहीं? मैं तो एकदम फर्स्ट क्लास गा। हाँ। हाँ, अउ का बूता करथस जी? मैं पढ़ाई करथों ममा। का पढ़थस? 12वीं। हाँ? त तें हा लइका ल काबर मारथस रे? भांचा ल नहीं मारे हो? आई ता? हाँ, मैं मारत हूँ के एक बार ठठा परे हूँ मैं। अउ का बूता करथस जी? मैं बस पढ़ाई भर करथों ममा। अउ डांस वांस करे ल आथे नहीं? पढ़ाई करूँ कहीं डांस करूँगा? ले मैं सिखो दूँ तोला। वाह। मोला तो अच्छा वाला आथे। हिपिक, हिपिक। वाह। सिखो दूँ ना भांचा, टेंशन मत लेना देगा। ऐ सूरज, हाँ, ले ना बेटा, तोर स्कूल के बेरा हो गे हवे गा। ऐ, ए दे, जा तें जल्दी नहा खोर के आ जा, ता स्कूल चल देबे गा। माँ। हाँ? मोला 1000 के जरूरत हे माँ, मोला पैसा दे ना माँ। ए दई, पैसा के काम हे बेटा? हाँ माँ। हाँ बेटा, एक काम करबे गा, हाँ। जा तिजोरी में पैसा हावे हे 50-60 हजार रुपया, तेमे के आधा पैसा ले लेबे अउ तेला धर के चल देबे गा। ले ठीक हे माँ, मैं जात हूँ। हाँ बेटा, ले जा गा। हाय, सउत बेटा ए कथे, ओकर सउत माय वो, तिहाँ ले अतिक मया एकर मन के। हाँ, एकर मन के मया ल काकरो नजर मत लगे भगवान, काकरो नजर मत लगे। आई, त काबर नजर ह लगही रे, आई? हाँ। जे लइका ला देख के हम, हाँ, हाँ। ते लइका ल मया अउ दुलार ला नहीं देबो भाई, त हम काकर मुंह समाबो गा? हाँ दीदी, बढ़िया कहथस वो, एसने मया दुलार देते हे करो लइका ला। आई त गा, हाँ, दीदी। आई बंसी, हाँ। जा तिजार के हाथ, तिजार के मैं देखत हंव भाई। हाँ। आई दे ना ये झोरा ला मैं भीतरी भीतरा दूं गा। ए, ये झोरा नको। आई? This my bag अउ ढंग से देख। ओ, इही ल मार बेग बना हवस, हैं? इहाँ के दीदी मन हा, वहाँ माता देखे गिरिस नहीं, एक से एक वहाँ बेग ला धरिस रे, वइसे बेग बना हवस। ई मन बेग धर के गे रहा माता देखे ला। आई ता? जानत हो एकर मन के बेग ला, वो धरे रही स्पेशल ला, अउ वो बेग में का रहे थे, का रहे? अतरी जड़ दर्पण, अउ एक ठन ऐसे करके निकलथे, निकलथे। हाँ, लिपस्टिक का फिर? लिपस्टिक। ता? अउ उड़न दही, अउ ऐसे जाके। एसने वाला धरत हे। हाँ। अब एमे ना दीदी। हाँ? एमे 50,000 के सामान हे। आई, 50,000 के सामान हे? तब? आई, का जाती हरे गा? दीदी। हाँ? तोला ये साल तीजा पोरा ले लाहूं कि कहे रहे हो? हाँ। मैं तीजा पोरा ले नहीं आन सके हूँ दीदी। हाँ। त मैं तीजा पोरा बर मोर दीदी लुगरा नहीं दे हूँ। त चल अभी मैं ह देवारी बर जात हूँ तुंहर गाँव। हाँ। त मैं दीदी बर लुगरा लेके जाहूँ कि तोर बर लुगरा लाहूँ। ये दाई, मोर भाई ह कतिक मयारू हावे वो। आई, मोर दीदी ला, ऐसे तीजा नहीं लेगे कहिके, मोर भाई ह लुगरा लाने हावे वो। अरे बंसी, त कतिक के गा लुगरा? दीदी, हाँ? अभी लुगरा लाओ नहीं। हाँ? ते एक ठन 10,000 के हरे। ये दाई, सुनत बंसी। हाँ? आई, ये दे तो, 100-200 लुगरा पहिरथों तिहाँ ले, इहाँ के माना मन देख देख के ना, गली खोर में रेंगथों धान, हाँ, हाँ। टुरबुर, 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 अब्बड़ गोठियाथे रे, गाँव के। इही मन ह। अई ता? हाँ, टुरबुर, टुरबुर गोठियाथे। हाँ। दीदी, हाँ? ये लुगरा ले मोला पहिन के देखाओ। हाँ। जलही, जलही, हाँ। जलइया, जलइया। ए लुगरा ल पहिन के मोला देखाओ। आई? अउ जादा जलही तोर बर। हाँ। अउ बताओं मैं, हाँ। हाँ। ए लुगरा ला ते पहिन के ए मोला देखाबे नहीं। हाँ। त मैं पक्का गारंटी देत हों, यहू मन ना ओसनेच वाले एसो के मड़ई बर लेवही। अरे बंसी, हाँ? ले गा, ते हा लुगरा निकाल के रखे रहा, मैं हा साबुन ला लानत हों, नहा के आहूँ त पहिरूँ गा। हाँ, हाँ दीदी, देखा ए मन ला पहिन के वो। दुर्बाई, ए मन इचकर झगड़ा हो रहा है। तोरे संग ले हाथ लगा। हाँ? संग ले हाथ लगा। बे। ए यार, का हे, मैं आत हन, मोर संगे संग आगे रोगहा हे। दुर्बाई, कुकुर कटाए न हो। ए लुगरा ल पहिन के देखाही दीदी नी, पक्का तुमन ए साल लेवहू मड़ई बर, मोर पता हे। ना, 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 ना। ए दीदी बाबू। आई का रे? ए लुगरा ल पहिन के देखाए मला। अरे, कहीं तो कहीं लगता नहीं लगे रे। अब मैं तो लुगरा ल धरे तइसे लगथे। अलकरहा का धरा गे दादा। अब एल भाटो पहिनही कि छोड़ो तो ओकर में ढिल्ला होही। दीदी। आई का रे? ते हाँ? हाँ? ये का हो? काज मर्रा के नहीं? काज मर्रा नहीं रे। बांधा बाजार हे इहिचे के वो। ते इहिचे के सरपंचिन कहात हस दीदी। हाँ। अबे नानचुक मंगलसूत्र पहिने हस। ए दई, ये मंगलसूत्र अब्बड़ महंगा हरे भाई। हाँ। हमार का ना, तोर भाटो हली से रे। दीदी। हाँ। तो मैं तोर बर नहीं। हाँ। नाने चुक ल पहिने रखी तोर बर आहच्चा करके मंगलसूत्र ला हों। अइसे तोर में नानी क्या? वो सोना के लक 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 करथे। ए दई, अब्बड़ दिन के मोला शौक लगे भाई, ने बड़ी जा लकड़ी वाले माला पहिनते कोई के तोर भाटो लेवा हों, ते ना चुना ले दिस रे। दीदी, हाँ? जब पहिन के रेंगबे गली में नहीं, हाँ? इहाँ दीदी मन तोर पीसू पीसू रेंगही बतात हे मना। आई, अति सुंदर हावे का? तब आई देना भाई, त मैं पहिनहूँ गा। पहिन वो। त? पहिन, एक ठन फाइल खइसे, कइसे खही? अहीं, धरे, भुला गे का रे? हाँ, धरे, हाँ। ए दीदी वो। आई का रे? ए मंगलसूत्र क्लिप ला निकालो कहो। हाँ रे, दोबला नहीं तो। आई, ले रे, मोर नरी में डार दे, तान खोरे खोरे रेंगहूँ तान गाँव के मन का कही। आई देखे, सरपंची ना, ए घाघरा। ए घाघरा हे वो। ए तारे। हतरे रोगहा बांगड़ा। अउ एल मंगलसूत्र हे कि लाव कुतरा ला मैं हा। सब पैसा ढीस हो गे वो। ए दीदी, आई का हे? ए सब बात ला हटावो। हाँ? अउ एक आध कनिक तुहर का भात होई त मोर बर डटा। ए दई, तेहर भात के बात ला करथस भाई, हाँ। आई? ये दे, तोर भात के पुरता रांधे रे हों। वो गरम गरम खाइस रे, अउ भात नहीं हे भाई। दीदी, हाँ? अलकरहा भूख लगत वो। एको कनी साथ हे का? एको कनी नहीं ऐसा साथ तो हे। बंसी, हाँ। अतरी कन भात हे बचे भाई, ले, उही ला खा ले, ता तोर बना, अउ बाद में गरमे गरम रांधहूँ, त अउ खा लेबे गा। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। अब तो खाबो हम कुकरी साग, अब तो मन ला देखाबो हम लाला। आमा चटनी देबे हो, तने कर मन के मुंह पानी आही। हे, लालच मरही रे मर रे। ए दीदी बाबू। आई का रे? ए लोटा के का ए वो? आई लोटा के ला हाथ ला धोए के पानी दे होता। पानी हो? आई ता? अउ मैं दार की भात में रुतो। भात रे तो अबला नहीं तो, कहीं दाल के लोटा में देते हो रे। अउ नहीं हे भात हो? अउ भात नहीं हे, ओतरी भात आवे, ओतरी सफा खा चिक्कन। अब मरता त करता का खाबो? खाबो? मर लगे रे। अब तो मोर आँखी बदलहूँ वो मैं। केकरा आँखी लगाहूँ? लिप, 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 लिप करूँ। तब दिखी बने। दिमाग चाट देथे आँखी घलो। बटकी में बासी अउ चुटकी में नून, अउ मैं गावत हों ददरिया रे संगी, तेला ध्यान दे के सुन। ए चनकदार, चनकदार दीदी, चनकदार भाटो, चनकदार गोंदली। रहो तन बुझिया हो तन मा भजिया तेरे, चनकदार गोंदली, चनकदार भादो, चनकदार गोंदली करकाथे रे। सुरही मन बुझिया, हो तन मा भजिया करकाथे रे। चनकदार गोंदली, चनकदार भादो, चनकदार गोंदली करकाथे रे। सुरही मन बुझिया, हो तन मा भजिया करकाथे रे। दीदी वो। अरे का रे, का रे, का रे? दीदी वो। का रे? मोर पिसुना ला चपक के धरा। अरे, अभी तो, अभी तो मारते साथ, तैं जानी तरी रहा। दीदी। हाँ? जइसने जइसने ओइरो भागत हो, ओसने तो ओसने भूक भूक करे दीदी। अरे। ये दे, फेर निकला दे। खुदे नहीं होहे, तुमन होहे का तू? खुदे नहीं होहे। ये दे। होय, होय रतिस ते मौहाती। ए दीदी बाबू। आई का रे? दीदी बाबू। आई का रे? सूंघ के देख। अरे, चल नीचे ठंडा लगा था क्या वो? गौकी, का बताओ, ऐसा लगेगा। है? दीदी, मैं बाउंड्री पार कर दी, का कहत रहे हूँ? गौ, चौका छक्का मारत रही दीदी। भाग, भाग वो। बैठ ना दीदी, बैठ ना वो। अरे, सफा मारो, हा बगा रे, लइका सन, हा चिक्कन। अरे, काकर घर के टूरी घेरे भी पूछ। आई, आई, जान जा। ये तो ये का करेगा? का करूं? ये दे, भेजे वाले का कितना है? हाँ, वो दीदी, वो बेंजो वाले लक्ष्मी तेकर नाना गाँव में ही है तू। आई, ओकरे का कितना है? तभे ला हुई वो चाल। हाँ, तब शासन आए थे, 10 साल पर। हाँ, दीदी। हाँ? मोर पेट नहीं भरे, अउ खाऊं वो। आई ले खा भाई, खा। हैं? हैं? दीदी। हाँ? अब नान नान रहन त कहाँ मजा आए ना वो हमन ला। आई त ना, आई गलत सोचते कर। हाँ, कहाँ मजा आए, नान नान रहन त ना दीदी। आई हाँ भाई। हाँ, दीदी, हमन दोनों झन तरिया के रहनी नहाए लो। हाँ। तहन तरिया नहा के आत रहन दोनों झन। हाँ। हाँ, दोनों झन आत रहन तहन उही का कोतवाली बैठे रहे। हाँ। कोतवाली ना देखिस नहीं। तहन मोला कथे, "ए बंसी, आ तो," अइसे किहिस हे। तहन ओकरे कर गया वो, अउ ते उहिच कर खड़े हो गे। हाँ, मैं खड़ा हो गया हूँ। हाँ, तहन कोतवाली मोला का कहे जानथस? का कहे? वो खड़े ते तो डोकरी हे ना कहे मोला, तहन मैं हव कहा वो। ओ हाँ, बाबा दाई के नाता हरे, तो ठगे, ये तो हमर हाव। ओ ठगे वो? ऐता रे। हमें बने कहती, हाव, हाव, हाव। क्या दिमाग नहीं, कते दिन दिमाग है, तैसे लगते का मैं मोला वो कहूँ। अब एक दिन दीदी, हाँ। अरे वो, ते नौवीं पढ़त रहिस नहीं? हाँ। हाँ, तहन ते हाँ, तोला रमन सिंह साइकिल दे रहा है ना वो? ऐता रे, हम तो पढ़ते तो हमला साइकिल मिलिस ते। तहन ते साइकिल ला चलास ना दीदी? ऐता रे। तहन मैं पीछू में रबोस के बैठे रहा ना वो? जब दाता, तो साइकिल चला नहीं आए। तहन मैं बैठे रहा ना दीदी? हाँ। अब एक दिन दीदी नहीं, साइकिल ला चलात रहा है इसने। अब एक ड्रेस चैन में फंस गए। आज सप्पा भांग मारे। दोबरा नहीं तो। सप्पा पोचक गिरा है ना वो। अरे लड़का से वो गप्पी, एक ठन को नाना के बाद आज सुरता करके धरे सगदे ही टूरा हा। एकदम मजा आए दीदी मोला तो। मजा आए कहा था चल। दीदी। आई का है? अउ ते मैं नानचुन रहा तहन ते हाँ अपन हाथ में मोल बासी खवास ना हो। आई, दाई ददा मन जाए कमाए बर खेत खार में, त मैं हा तो रखो, त नी खवाहूँ रे। हाँ, दीदी। हाँ? अब मैं बड़े जकिन बाढ़ गयो नहीं। आई हाँ भाई, बाढ़ गे रे। त ले दीदी, मोरो हाथ में खा लेंगो। ये दाई, अरे हाँ, कसम से। ले। हाँ, हाँ, मैं उपास हूँ रे। उपास है तू? आई त? का उपास हो? आई का उपास ही कर? मैं अभी ना करवा चौथ हूँ रे। करवा चौथ? त? हाँ, जान रहे, ऐसे चरिया में देखे वाले ना। चरिया में देखे रे, वहाँ सन्नी में देखे वाला का। हाँ, अउ उपास रही का मांगबे वो भगवान? आई, का मांगबे की कथे? अपन पति के लिए लंबी उम्र के दुआ मांगबो रे। हाँ, वाह। ए डहान ते उपास ला रही रही के पति के लंबी उम्र ला बढ़ाते छा। हाँ। अउ ओ डहान वो पी पी उसरते छे। हाँ, ओकर उमर बाढ़ गे। अइटा रे, हमर कनी पीथे सर्दी पिए खा। हाँ, ओ पहिता रहे त खुदे भांटो ह दारू पी कोटना म सुते रहा। पहिली पिए रे, अब नी पिए सर्दी ते ह। अब महूं उपास रहूं वो। अई, त ते ह का उपास रहिबे रे? मैं अकेट्ठा सौ नहीं उपास रहूं मैं। उपास रही कइसे करबे? मैं उपास रहि के भगवान ल कहूं, हाँ। हे भगवान, मोला लोग लइका समेत वाले बाई दे कहूं। हाँ, तेरे दो तो, ते कले ना लेबे दे, गंदा टोला के देवानिन मन ला, उही मन का समेत। ओकर के झन लइका हे? ओकर तो वहाँ 10 झन लइका हवे रे। 10 झन? ता? चल जही, चल जही, बिना मेहनत के लइका मिलत तऊ का होना? अउ खाहूं, मोर दिमाग खराब हो गे। अइले खा भाई, खा, सफा खा, चिक्कन। दीदी। हाँ? एक खाए बर खात हो, भात लबो। हाँ? फेर कइसे एक तीरा कुकरी कोड़िया, कोड़िया से लगथे भात हो? ये दई, तेहा कुकरी कोड़िया से के कथस भाई, हाँ, हैं? हाँ। तोर भांचा लगर धगर खाइस हावे हे। हाँ। अउ का कथे, भाई के माँ, मैं नी खांव, मोर पेट हा भर गे कि कथे। हाँ। त ये हे ना, तोर भांचा के ओकर जूठा हरे रे, ले खा ले। अई, खा ले ना रे। अहाँ। खा ले भाई, एक कन बचे रे। अहाँ। दीदी। हाँ? ये जूठा भात ह मोला अब नी उसरे। हाँ? अउ मोर भीतरी डहर नी खुसरे। सफा खा रे, चक्कन बचे तेला सोंड़थस रे, खा ले भाई। छी। दे रे, नी खाते हम भीतरा देथन नहीं। ये दे ते कुकुरा धर के आते काय के नरिया दे से, उही मला दूहूं। आज से टूरा टांगरा के जूठा खाना सख्त मना कर देहूं मैं। काकरो जूठा खाना सख्त मना कर देहूं मैं, हाँ। जादा होही त मैं कुकुर के जूठा ल खा लूं। अउ जादा होही त मैं बधिया के जूठा ल खा लूं। लेकिन टूरा टांगरा के जूठा ल नी खांव मैं। वाह दीदी वाह। नानचुनपन के ना तो मैं अपन दाई ल देखे हों, ना तो मैं अपन ददा ल देखे रहेंव मैं। हाँ, ती मोला छोटे से बड़े करे दीदी, लेकिन आज तक ते खुद के जूठा ल मोला नी खवात रहे, लेकिन आज ए घर में 2 महीना होइस हे तोला बना के लइस हे सरपंच ह, अउ इतना मया पलपला गे तोर सरपंच बर, अपन सौत के बेटा बर। दीदी, अगर अपन जूठा ल अगर मोला खवातेस, तो मोला कोई तकलीफ नहीं होतिस, लेकिन ते अपन सौत बेटा के जूठा ल मोला खवा देस ते, हाँ। दीदी, महूं उही जूठा भात के कसम खा के कहत हों मैं, हाँ, जेकर ते जूठा भात ला मोला खवाए हस, वो लइका ला अगर ए घर ले मारपीट के अगर नी निकलवा दूं, तो मोरो नाम बंसी नहीं। लेकिन दीदी तो अपन सौत बेटा के मया जाल में इतना बंधे हवे, अगर कुछ भी बोलहूं ओकर बेटा के बारे में ओला, तो मोला मारही पीटही। लेकिन कोई बात नहीं संगवारी, दीदी ला जाके कहीं ना कहीं बात लेके भड़काना चाहिए अउ ओकर सौत बेटा ला ए घर ले मारपीट के निकालना चाहिए। ए दीदी। अई काय? दीदी। हाँ? मैं तरिया डहन अइसन वाले गे रहेंव नहीं वो। हाँ? त तरिया म ना, हाँ? अलकरहत रामायण होत तुंहर गाँव। ओई, कइसे भाई? ना तो रेडियो गाना मिले, ना तो पोंगा सुनाय। वो कइसे ना रामायण होत होही गा? दीदी। हाँ? ना तुंहर रेडियो बंधा हे, ना तो पोंगा बंधा हे वो। अई? अउ कथाकार कोन हरे जानथस? अई कोन हरे गा? तोर बेटा सूरज। बेटा रे, मोर बेटा ला नहीं आते हैं? दीदी। हाँ? कथा के न्याय कथा, लेकिन मैं अभी सुन के आए हों। हाँ? अपन संगवारी मन सन तरिया में नहात रहय। हाँ? अउ नहात नहात का कहत रहय जानथस? का कहे गा? मोर बर मोर बाबू हा, हाँ? मौसी दाई बना के ला हे, ते मैं नहाय ला आथंव त मोला साबुन नी दे। अइसे कि कहय, अउ उही करके माटी निकाल के अपन मुड़ी ल मींजत रहय दीदी। अउ एहू बात ला सुने त मैं केहेंव कहीं नहीं होय कि नहीं कहीं कहत रहे दीदी। हाँ? लेकिन एक ठो बात अउ कहत रहय। का बात हे? आधा रात होथे। हाँ? मोर बर मौसी दाई बना के ला हे, ते आधा रात होथे, तहन खटिया पेंदी म बगा बग बरथे कहय। ते अतिक बड़े टोनही सीख गे ते कहत रहय, काकरो भैंसा ल खात हे, काकरो कुकुर ल खात हे, काकरो कुकरी फुदगा ल खात हे। अतिक बड़े टोनही सीख गे ते। देखे, मैं का कहा, मोर भाई हा बने बात ला गोठियाथे कहिके, मार कान ला टेर के सुनत हों, हैं? ये दोबला हा, जइसन मोर लइका नहीं गोठिया, तइसन गोला करत हवे, एकर खटिया रेंगावत हे, हमन महतारी बेटा बरत हवन, एकर आँखी बिसियावत हवे हो। तो रोना ल पारो दोबला, मैं मोर भाई के बने जात हों, मार गोठियात हस, जइसन मोर लइका नहीं गोठियाय, तइसन गोला ते करथस तोला। तो रोना परे। हैं? जइसन मोर लइका नइ गोठियाय, तइसन गोठ करथस। ए, बिलई। ए, बिलई की कहाथस? भका भक, भका भक, जइसने पाथस, तइसने मारत हस। हाँ, त मोर लइका के बारे में गोठियाबे त नइ मारंव, तोर आरती उतारंव दोबला। अच्छा, आज 2 महीना होय हे आय हस, अउ तोर लइका हो गे। अच्छा रे। अउ मोला छोटे से बड़े करे, मैं तोर भाई नो हों? दोबला नहीं तो, मोर भाई रहते, त इही बात नइ करते, त जानते हो। अच्छा, मैं तोरे इज्जत सम्मान बचही, गांव भर ढिंढोरा पीटत हे, गांव भर टोनही, टोनही कहात हे त तोला बने लगत हे? मोर अरे दोबला, हैं? ओ मन नइ कहात हे, कहात हे तो खटे हे, हैं? तोर रोना परे, जा रे, जा रे भैंसा, उड़ान गाड़ी घोड़ा में गट्टा छबाक मर जाबे, हैं? ए गांव के दाई दीदी भाई बहिनी मन कही, चलो शांति, तोर भाई ह मर गे कही, त मार, अब्बड़ खुशी मनाहूं, अउ गांव भर ला भंडारा देहूं, अउ बड़े बड़े भोकला बनाहूं रे। अच्छा, मान लो मैं मरहूं, त इहां के दीदी मन ला ते भोकवा लाड़ू खवाबे। अब मान लो जाए मैं मरहूं ना, हाँ? त हमर गांव के नौ ठाकुर ला पहले बता के मरहूं। का बताबे दोबला? हैं? का बताबे? मैं मरहूं त हमर परिवार के मन ला मुंडा करबे। हाँ? तेकर सबके माई चुटई अतरी जगह रखबे। दीदी ल मुंडी करबे, तेकर माई चुटई ला लंबा रखबे। दोबला नहीं तो, मैं तो जात गोतियार घर हे, ते मुंडी करथस, तोरो ना परे, बहुत रे खा के तो चर्बी चघ गे ना, ते कहे दुनिया में कितना पता गोठियाथस। हाँ, हाँ, मोर खटिया रेंगाबे, तोर स्टूल अउ तोर कहीं कुछ अउ रेंग जाए। दोबला, तोर खांगे का रे, तोर आव का, आव, आव का रे, आव का। अच्छा, आव का रे, आव का रे, आव का रे कथस। जब मोरे बर आय के रिहिस हे बिलई, तब भांटो बर का पथरा बर रहे यार। दोबला नहीं तो, दुनिया भर ला गोठियात के नाश्ता होइते हा। जा रे, जा रे, उही ना मर जाबे, सिरा जाबे, ते बने होतिस रे गौकिन। आज ले ते ह मोर लेके मर गे, अउ मैं तोर लेके मर गे। आज ले ना मैं तोर में राखी बांधे बर नइ आंव दोबला। अच्छा, राखी बांधे नइ आस? हाँ। अभी इही साल तो आ रहे राखी बांधे ले, बंधाए छे घलू। बता दो मौसी, ए राखी बांधे ला रहे गुखई। 10 रुपया के राखी ला हे, उत्तर धुरा घुमेटी से, अउ सोन पापड़ी मोर मुंह में डारिस नी, चाबो चबाए नहीं मौसी, उही का लोढ़ा हम कुचरे हो तो खा हो बता। हैं? अउ मैं 100 के नोट ल दे हों मैं। ए बिलई, तोर राखी के 10 रुपया के पैसा काट अउ मोर 90 रुपया दे। घुरघुरा नहीं तो, हैं? कमचोरहा। घुरघुरा, घुरघुरा कहाथस ना, अब ते राखी बांधे ला आबे तिहां तोर हाथ के राखी। अरे, हम नहीं जा रहे तोर घर में, हैं? ते गले हम इंचे के मेरा का झला भाई बना के, ओकरे हाथ में राखी बांध लेबो, लेकिन तोर घर हम जान नहीं दोबला। ते इंचे के मतलब भाई बना के राखी बांधबे? हाँ। फेर मोर में बांधे नहीं आस ना? नहीं जा। हमो ते आबे तिहां नहीं बंधवान। हैं, हमर बर अगर कोई राखी बंधइया नहीं मिलही नी, ते हम हमर बाई बंधवाबो। जाना दोबला बंधवा। हैं, पछताबे दीदी, पछताबे वो। नहीं पछता रे, अउ जय जयकार मनाहूं, खुशी मनाहूं दोबला। पछताबे दीदी, पछताबे वो। ते जिंदगी भर खोजबे ना, त तोला मोर असन डौका। दोबला नहीं तो, तोला कब सोच भाई गोठिया नहीं तो खटिया हारेंगे। हम भाई, भाई कहात रहे, लबोसने निकल गे, त हम कइसे करबो? अब मैं तुंहर गम नहीं आंव, जा। मत आ रे, मत आ, जा, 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 बुहा दे बुधान। देखे बहिनी, मैं का कहा? मोर भाई ह तो ये बात ला कहाँ सुनिस वो? ये तो खैर दूसर गांव के हरे, हैं? त गांव में गोठियात हे तभे सुने हे, त फेर मोला बतात हे वो। रहा मेरा ना, स्पष्ट बला के पूछ ले ले। बंसी। मर गे तोर बंसी के हो ना, मैं नहीं आंव। आई आना भाई। नहीं आंव। अरे, एक चटकन बड़ दीदी होके मार देती, हमारा तरतीर तरतीर भागत हवा। वाह, चटकन मारे हस, कतिक पिरात तेल जब लेवल में मारथों तोला एक चटकन। अरे यार, नी मारो भाई यार। ए, एक ठन मोनहारी का सीता भाई हवस रे यार, नी मारो। मैं नहीं आंव। हो, ते कहानी अबे दोबला। ए मन हा बहिनी, ए हा ना, जनम के ललचाहा आय या, एला पैसा के लालच ला बताहूं, तने ना खुदे तरती तरी भागत ही वो। ए बंसी, काय? हमर का तो भांटो ना, सरपंची के पांच बोरा पैसा रखे गा, चला आधा लेके जाबे। पांच बोरा पैसा? आई ता? गाँव कते का रखे हो? आई आना रे, तन बताहूं। कते का रखे हो पैसा लो? आई, तेहा कते कर के कथस भाई? हाँ? मोला, तेहा एक ठन बात सही सही बता, आई, काकर कर गोठियात रहिसे, अउ कोन कोन रहिसे? तेला ये बात मोला स्पष्ट बता ले ले, त मैं पैसा ला तोला दूहूं रे। दीदी, हाँ? तुम्हर इही गाँव आए नहीं? हाँ? त ए डहर ले से आए हो? हाँ? त उही कर पटेल घर हावे हे। हावे तो। त मैं कथों पटेल ए ते के चल पाँव पर लूं कि पटेल कर गे वो। बड़े करे भाई। अरे गा। त पटेल के पाँव पर लूं कि कइसे निहरे? हाँ। तन पटेल कथे, "ए, मोर पाँव मत पर तेहा," कथे। हाँ। मैं कथों, "काबर पटेल?" वो कथे, "हैं, तोर बहिनी ह 2 महीना हो हे, ए गाँव म आए हे, हाँ। पूरा धूम मचा दे हे, हैं, काकरो बइला भैंसा ल खात हे, हैं, काकरो मइसे ल खात हे, हैं, ओ टोनही सीखे, साथ साथ में ओकर भाई हे, तहूँ सीखे होबे। ये तई, तोला कहा इसने का? त तोला कतिक पर लगे होही भाई? त मैं कहेंव पटेल, हाँ। मोर बहिनी टोली हाँ। कोन किहिस कथंव? हैं? ओकरे बेटा, ओकर सौत बेटा, सूरज ह कहाथे, गांव भर ढिंढोरा पीटत हे, गांव भर जानत हे। ये दई, ओकर खटिया रेंगे ते देखे रे, हैं? घर में आथे त मन मन ला मिलाथे, बहिरी में जाथे त वो मांस ला बेचथे, हैं? अइसने बात ह बने लगथे का? आन दे लोग खटिया रेंगाव तेला, मार, जिया धरहूं, अउ दू फांकी काट दूं रे। तेकरे से दिक्कत हो दीदी। हाँ। वो जैसे ही कभी नहाय ल गे ते ही ना। हाँ। ओकर बाद दे दनादन दोय दोय देवे। हाँ। अउ मारपीट के खले निकाल। ये दई, बंसी, ते मारपीट के निकाल दे कि कथा सही, त मैं ओला निकालहूं ते कैसे टाइप के निकालहूं, मोला कहीं अकल बता ना गा। तुंहर घर पांच बोरा पैसा केहेस ना। हाँ। एक झोरा जोर। हाँ। अउ पैसा चोराए हस रे रोगहा कबे अउ देबे बदाबद। ये दई, मोर भाई करा अतिक दिमाग का भरे हरे वो। मैं का कहा, मोर भाई करा एक दिमाग नहीं, लड़का ये फकला चखा लड़का की कहा, भाई, एकर का दिमाग आ कूट कूट के भरे हरे वो, एकर बात ला मानहूं, मैं जुग जुग ले बनहूं यार। आ ये बंसी, हाँ? ए दे बेग लगा। पैसा जोर। कैसे पटाया? अगर काकरो घर ला अउ बनाना होही, तो बिहनिया ए मेकअप रूम में मिलना। ऐसे ऐसे दिमाग दूं, तुम्हार घर जुग जुग ले बर जाही। आई बंसी, ओए। आई ये ले भाई, ये दे, ये पैसा ला धर। अरे। अउ ये पैसा आधा ला ना, मोर खाता मा ताही में हवे भाई, झोला म कर दे हो, अउ मोर नाम में जमा कर दे भाई। का भरोसा रे, आज अइसन गोठियाथे, कभू दिन मोला घले निकाल दिही त। हाँ दीदी, दीदी। हाँ? मैं तुंहर घर अब पैसा मिल गे, नी रुकों वो। हाँ? अउ जइसे ते मार पीट के घले निकालबे। हाँ? तोर काम जइसे बनही दीदी। हाँ? ओकर बाद ते फेर मोला मिस कॉल मारबे, मैं अउ आहूं, अउ ए दारी अतरी पैसा लेगे, ओ दारी जादा पैसा लेगे। जा रे जल्दी, नहीं ते अही ते का कही देखे, मम्मा सन का का गोठिया दे से कइसे कहिके, तोला उमर पर शक करही गा। ए लक्ष्मी, तोर नाना घर मउहा कुतारथे का रे? नहीं का? ले, ओकर नाना के घर जाहूं मैं। पी कहूं। ते का ले, देखा तो बहिनी हो, मोर बेटा बने हे, वो बने हे, वो के गोड़ के मुड़ में चघात हवो, एकर खटिया रेंगावत हे, एकर ना पड़ते हे, मार तरिया ना दे, कुआं बोली मोर मार से बेचत हवे, आज तेरे तो खटिया रेंगे, आज मैं तो जिया नहीं गड़ी हूँ, ते मोर नाम शांति नहीं हो। माँ। आई, आगे जी बेटा। हाँ माँ। आई बने करे सूरज आए ते गा। अभी ना तोर संगवारी मन आ रिहिस हे बेटा। हमर संगवारी आ रिहिस माँ? हाँ गा। का कहत रिहिस माँ? का कहती? सूरज ह कहाँ हे फूलदाई कहिके पूछत रिहिस हे। त मैं कहथों, मोर लइका ह स्कूल गे हे बेटा, जे कि हो, स्कूल ले आही फूलदाई, त ओला जल्दी भेज दे वो। हमन ह डोंगरगढ़ के मेला जाबो, ये कहत रहे गा। वाह, मेला जाबो कहत रहे माँ? हाँ बेटा। अइसे कर ना माँ। हाँ। दे ना पैसा, महूँ मैं संगवारी मन सन मेला घूम के आ जाहूँ माँ। एक काम कर सूरज, जा, तिजोरी में पैसा हवे बेटा, वो पैसा ला तें ले, अउ ना धर के तें मेला चल दे गा। ले ठीक हे माँ, मैं निकाल लेथों ना। हाँ, ले जा। माँ। आई का बेटा? तिजोरी में पैसा नहीं हे माँ। आई तिजोरी में पैसा नहीं हे? हाँ माँ। सुनत हस सूरज, आई? हाँ। तोला मैं ह कहे रहेंव, जा बेटा पैसा ले लेके तिहाँ काली जवार हेरे हवस, अउ तिहाँ रखे हवस। आज बा कथा पैसा नहीं कहिके, त पैसा गिस गिस कहाँ गा? माँ, हाँ? वो दिन तोला मैं 1000 निकाल लेबे केहेंव ना माँ। हाँ? मैं 1000 ला निकाले रहेंव माँ, बाकी पैसा तो तिजोरी में रहिस माँ। आई तिजोरी में रहिस हे? हाँ माँ। ये दई, देखे, देखे, देखे ओ, हैं? ये दोबला के रोना परे ते हा, कैसन सड़ासड़, सड़ासड़ झूठ बोलत हवे, पैसा नहीं जाना माँ, नहीं जाना माँ कहिके, हैं? ना चुनाव बीता भर, एकर दिमाग ला देख, मोर पर का काट तेला। का सूरज? काय माँ? जा बेटा, पैसा हे लेके केहेंव त तें हेरे हा, त आज मैं के कथा, पैसा नहीं के, का पैसा लेकर धरती आ खाड़ी, आसमान हल ली है। माँ, तोर सामने मैं दे रहेंव माँ। हाँ? मैं कभू निकाल सकथों माँ? तोर बेटा ऊपर इतना विश्वास नहीं हे माँ। हाँ, त ए घर में मैं हवंव ते हवस, सरी पैसा ला ते हा देखे हवस, त पैसा गिस ते गिस कहाँ गा? मैं का जानूं माँ के घर में पैसा रहिस तेला कोन निकालिस होही तेला माँ। हाँ, देखे, दोबला हा, झूठा हा, एकर खटिया रेंगाव ते हा, नी जानो, नी जानो कहिके, कइसे नी बताबे दोबला, तोला सो जाओ टेंगा बता लेगी तोर नाम परे, हैं? जब तोर मार हा पड़ी ना, तब तोला याद आही, पैसा चोरा ले हा, अउ पैसा नी जानो कहिके तो खटिया रेंगाव। तोर खटिया रेंगे रे, हैं? नी जानो माँ, पैसा नी जानो माँ के कहाथे, ओती कोती पैसा कहाँ गिस, कहाँ नहीं तेला, का? मैं जानथों दोबला। माँ, ते कैसे बोलथस माँ? आज तक तोला मैं बिना पूछे मैं पैसा ला नहीं निकालों माँ। आज मोर तोर बेटा ऊपर इतना विश्वास नहीं है माँ। मैं कभी तो पैसा नहीं निकाल सकथों माँ। ते मोर बात में विश्वास कर माँ। हाँ, ते बता, पैसा गिस ते गिस कहाँ रे, हैं? सरी चीज ला ते हा देखथस, लेथस, देथस, हैं? पैसा नी जानो माँ, नी जानो, दोबला नहीं तो, वो जो माँ, मैं नहीं, क्या देंगे? अरे बहुत वाह, माँ। आज तोला का होगे माँ? आज ते अपन बेटा ऊपर विश्वास नहीं करत हस माँ। मैं पैसा ला नहीं निकाले हूँ माँ। मैं तोला सही बात ला बोलत हूँ माँ। मैं पैसा ला नहीं निकाले हूँ माँ। हाँ, ये माँ नी निकाले माँ के कहाथे, हैं? कते चोरा खात होही वो, कते चोरा खात होही। हाँ माँ, मैं तो पैसा धरे हूँ, नहीं तो पैसा ते हा धर के, दोबला नहीं तो, वो देखो, पैसा धर ले यार, अउ का कहाथस, नी जानो पैसा नहीं कहाथस, अउ पैसा। मैं नहीं निकाले। वाह, माँ। आज ते कैसे बोलथस माँ? आज ते मोला मया दुलार करत रे माँ। मैं अभी तक पैसा ला हाथ नहीं लगा हूँ माँ। हाँ, जे दिन मैं तो चाल नहीं जाने, ते दिन मया दुलार करे भाई। आज ना, तोला बाद में ना मया दुलार। दोगला। माँ, आज मैं तोला, आज तक मैं तोला कहीं नहीं बोले हूँ माँ। आज मैं पैसा ला मैं कैसे निकाल लूँ माँ? मैं नहीं निकाले हूँ माँ, मोर बात ला विश्वास कर माँ। अरे, कहाँ के तितरा नहीं तो, हैं? बाजार दबा महतारी खा रे, सोचे होबे, आज मोर मौसी महतारी आहे, बोला, गट ले लेंगे क्या तुम, हैं? बोला ले लिया, आज तक मुझे पैदा नहीं है तुम। जल जल कोयला भई, कोयला भई नरा, मैं भागा अइसे जलियो, कोयला भई नरा, कोयला भई नरा, कोयला भई नरा। हाँ, मोर बेटा बने हे वो, मोर बेटा बने कहिके, कोनो पड़ोसिन मन कहीं कुछ दे मला, तेला मोर बेटा खाही कहिके, मार बचा के नानो हे, अतरी बला दे हो, तेला निमा करी निकली लगे के, गुनाहगरा। माँ, मोर सर के कसम खात हों माँ, मैं पैसा ला नहीं निकाले हों। अरे, दोगला चोट्टा नहीं तो, ओ देखो, ये पैसा चुरा ले, अउ नी धर माँ के कहाँ से देखे, देना माँ पैसा वो, मोर बा कपड़ा लुगई का, एकर मा मर जा बेटा, हे ले पैसा लगी के, क्यों? माँ, गीते, तरती तरती माँ कपड़ा निकाल दे, दोगला, ये कपड़ा हे, तोर पैसा के न हे, ये कपड़ा मोर पैसा के, दे, कपड़ा निकाल। नहीं माँ, ते कैसे बोलथस माँ? ते मोर कपड़ा निकालू बोलथस माँ। आज तोर बेटा बर इतना दया नहीं लगत हे माँ। अरे, दया नहीं लगी कहा था। ओ दीदी ले मया दया करे दोगला, हैं? हमें तो ना, पांच बार मया दया नहीं करता, निकाल। किस्मत हो तुम्हें, परेशान नहीं होते। उनसे पूछो जिनके माँ नहीं होते, कितना सताते हैं, कितना रुलाते हैं। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। माँ, ओ माँ। आज तोला का होगे माँ? आज तोर बेटा के कमरा ला ते निकाल दे। हाँ, का होगे माँ के कहत हस? खरी दिमाग का तोर में भरे हवे। हम तो अनपढ़ हरे, हमर में दिमाग नहीं है। तभी जात, तरिया म जात, नदिया म जात, कुआं म जात, बोरी म जात। हाँ वो, मोर महतारी हा टोनी हे सोदे हे, 12 बजे रात होथे, त मोर खटिया पेंदे बर कथे, दोबला, कति दिन तक खटिया पेंदे हे? मोर कोन सुनाही मोला, सुत जा हीरा सुत बेटा। कोन कोरा मा सोवाही मोला, गोख न लांघन तैं ह रहिके, दाई मोला तैं खवावस वो। तैं ह भले रो रो रहि जावस, फेर मोला नइ रोवावस वो। आज घलो मैं रोवत हंव, अब तो आजा मोर महतारी। तैं तो मिल गे माटी मा, कब आही मोर पारी। मोला बता दे दाई, मोर का कसूर हे ना। मोला बता दे दाई, मोर का कसूर हे ना। बेटा सूरज, का होगे बेटा? पता नहीं कका, मोर मोला पैसा नहीं निकाले कथे कका। आज चोरी करे कहिके मोला मारत हे कका। ऐसे कभी नहीं हो सके सूरज, कि तैं पैसा निकालस, ऐसे कभी नहीं हो सके। तैं चुप रह बेटा। तैं एक कन रुक, मैं बात करत हंव। ए, भौजी, का होगे, लइका का मारत हस भौजी? हाँ, लइका ल का मारत हस कथे? लइका हे, ओतिक ओतिक पैसा बाबू, ओतिक ओतिक पैसा ले कहाँ करी? पूछ रहा हूँ ना। नहीं, नहीं, नहीं भौजी, ऐसे नहीं हो सके। तोला कुछ गलतफहमी होय भौजी, तैं अपन गलतफहमी दूर कर रे भाई। ए लइका हा 1 रुपया मार रही हमर घर में, हमर घर जाके 1 रुपया नहीं उठाए भौजी, तो उतना सारा पैसा का कर? हाँ, उतना सारा पैसा की कथे, ओतिक ओतिक पैसा, गिनती की गाँव, जा बेटा, हे ले पैसा, हे ले पैसा की कहा, रोज रोज के पैसा ला अपना हे रे, आज बता पैसा नहीं के, तो पैसा कहाँ गिस, पूछ ला। नहीं भौजी, तोला कुछ गलतफहमी होय भौजी। गजब मार लइका के तार बताई बोला समझ ना। नियर नियर की के बार बार सूती खाता हो। क्या चोटा का ज्यादा ते? अरे मोर सूरज बेटा ऐसे कर नहीं सके वो। अब चल निकाल भी लीस तो का होइसे भाई? अरे वाह, तो उही ला बता देती, निकाले हम आगे कती, तो मैं का करते भाई? नहीं निकालो, नहीं निकालो कहते, का मैं निकाले पैसा ला? अरे मोर बेटा कभी झूठ नहीं बोले भौजी, तैं भी जानत हस अच्छी तरह से। अब बहुत होगे बात हे ना, चल घर निकल मोर। नहीं, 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 सूरज बेटा ल ऐसे छोड़ के जा नहीं सकता। हाँ, देखे, मोर सूरज बेटा के कहाथे। 8 दिन, अब 15 दिन के बाद में आ जाथे, ते मनखे देखे, नहीं देखो, एक आध दिन कथे, रात मोर बेटा का खाथे, का पियथे के, सोर खबर ले नहीं आय, आगे जे मारो आप, लइका वाले बना था। अरे भाई, मैं जात रहेंव, लइका के रोए के आवाज आइस तो मैं आगे हूँ रे भाई। मत मार भौजी, ऐसे हाँ, मत मार। हमारे घर में हमन कहीं मारन, चल जाते हमारे घर निकल। नहीं, नहीं, मैं सूरज बेटा ल ऐसे छोड़ के नहीं जा सकूँ। नहीं जास ना? चल बेटा, चल। वाह, गजब मार लेके जाओ। लेके बता बोला, हाथ लगा। वो दे दिल्ली के, चल बेटा, एक कार खा लेबे, चल बेटा, ये चीज लगा दे, एक कार खा लेबे कि के, आज गला मार। ते अभी आए, ते मोर बारे में का जानथस वो? हाँ, का नहीं जानबो? हम जान रे बाबू, हैं? तोर लिए तो तोर हम जान रे, नहीं? मैं नहीं रहा, तुम्हारा, नहीं बने, लेकिन भारो, दीदी मैं कहा था तो? भौजी, मैं गरीब हूँ, लेकिन नियतखोर नहीं हूँ, समझे? अब खाए ला, अब खाए ला नहीं मिला थे, हैं? तो कैसे दिया जा, छोड़ दे हाथ। देख भौजी, तें ना अपन लिहाज में रह भौजी, बढ़िया भाई, बढ़िया आहार, बढ़िया लइका ल लइका बर हे ना तोला। हाँ, लइका, लइका, बड़ा मार लइका, लइका, ते मोर घर निकाल, हैं? कदे नहीं, हैं? आजकल बाटे भाई पड़ोसी, चल निकल मोर घर ले। मैं सूरज बेटा ल छोड़ के नहीं जा सकूँ मैं। दोबला नहीं तो, हैं? अइसे नहीं निकाल के खाता, तोला 100 जगह निकाल पड़ी, धक्का मार के निकाल बता दूँ। ये मोर घर हे, अब तो हमर घर नो हे। अच्छा, तोर घर हे? हाँ। तोर घर हे? हाँ, तोर भैया हमला जे दिन बना के लाय ते दिन में, हैं? सरी खेत अउ खार, घर द्वार हमर नामे कर हे, ए घर द्वार तोर नो हे, तें निकल घर म घर ले। नहीं, नहीं, ये घर तोर से पहिली मोर रहिसे। का होगे, बांटा होगे? घर तो मोरेच हे ना। हाँ, तोर घर में जाना हो, बात नहीं मोर परिवार के लइका हे, समझे? हाँ, कतिक दिक्कत हवे, आगी लगे हे, नाता कुनाता, हैं? आगी लगे, चुनाव जाए, नाता कुनाता। अपन हाथ में रह, भौजी, अपन हाथ में रह। अरे, हाथ मोला उठ सकथे, लेकिन मैं अपन मर्यादा में हूँ, समझे? हाँ, बड़ा मर्यादा की दादा हे, बड़ा मर्यादा होते, ये हमर घर निकाल देते, जानते हो? तोर खाटिया रहेंगे, हाँ, मार जा, तब परिवार बन गया, देखे, अब बड़का का ब्लॉक नहीं, दोबला तो खाटिया रहेगा। देख भौजी, अइसे मत कर वो, अइसे मत कर। बड़ा पछताबे भौजी, बड़ा पछताबे ते। हाँ, हम का पछताबो? तोला बार में कहा तो मोर घर निकल के। दोबला नहीं तो मोर घर निकल, वो खाटिया रहेंगे, हैं? बहुत दिन का पत्थर को उठा। मोर संग चल दे। अइसन दुख झन मिले कोनो ला। ए भौजी दुष्टिन कलंकिन। आते जाते ओकरा। अरे धिक्कार हे तोर जइसे महतारी ला। अरे अपन कोख से पैदा करत ना, तब तो समझ आती लइका पीरा, लइका के दुख। दोबला नहीं तो दुनिया भर के बात ला गोठिया जाए, और कीरा पर के मरबे भौजी, कीरा पर के मरबे ते। तो नरक में भी जगह नहीं मिले, समझे? चुल्लू भर पानी में डूब के मरबे। आज ते सतावत हे, का मोर श्राप हे? एक अरे, दिन के बीमार। दोबला, रोगहा नहीं तो खा, क्या नहीं खा? तो क्या तेरे नाश होते हैं? हाँ, देखिए, रोगहा नहीं तो, तो क्या गया है? और इन्हें मैं बहुत सारा बताऊँ। ये बांझ नारी हा का जाने गा, लोग लइका के पीरा ला, लोग लइका के पीरा ला, लोग लइका के पीरा ला। मोर लइका, मोर लइका के गोड़ के मुंह में चढ़ा दोबला ला, ए, मैं का जाना वो? अइसने कहि के, ये ले मिया, उतना भाड़ा से मुड़ के दे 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 दे। दोबला नहीं तो, आ तो जहाँ, तोर, मार काका बुला दे रे, ए? मोर काका, मोर काका के, तो खर्चा नहीं गा, ए? एक तोर तो, एक तो गाँव परिवार ह भरे हावे वो, ए? एक गाँव में, एक परिवार गाँव भरे हावे, ये तो कभी मोला घर निकाल दे, तो खर्चा नहीं गा, ए? तो क्या बताते? मोर महतारी जइसे मोर महतारी कोई नहीं हे माँ। आज तक तो कोई चारी नहीं करे हूँ माँ। चारी निकल में खात दे, तोला दोबला, ते का मोला सोच जाबे रे। आजा, माँ, तो जांगर खारे हवे, यहाँ दे जिग जांगर हिंदी खाता हवे, ये तो कभी दिन माँ कमा कमा खा ली हो, हैं? यहाँ जाई, वहाँ जाई, खाली निकाल होते, ये कमा खा ली, ते का लेला, इतने नहीं निकाल में हो। माँ, वइसे मत बोल माँ। आज ते मोर कका ला ते मार दे माँ। आज तक ओकर गाँव में कितना इज्जत हे माँ। आज ते मोर कका ला मार के तो बहुत बड़े गुनाह कर दे माँ। भले ते मोला मार ले माँ। वाह। मगर मोर कका ला मत मारे रे ते माँ। गजब कका के मया वाले हो तो दोबला तो फटा नहीं गा भाई। आज तो कका निकाले हो, अब तो निकालो, ऐसे नहीं निकालो है, तो आखिर निकालो दोबला, और ना मार बाटे बड़ा खेल से जाओ। ऐसे निकालो, तो गाँव गाँव मतलब गाँव गाँव खा लेंगे दोबला, वो खाते नहीं गाँव रे, और वहाँ पर जगह जगह पर नाम करे है। नहीं, मत। क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले। अरे सगुन मिलत हे, ते हा मोर कोख के लइका नो हरे, कते नहीं, कोई भला, मोर कोख के लइका भली कथे। चल, मोर घर निकल। ते हा मोर घर निकल। हाँ, कइसे कर भैया बे? मैं रांध रांध के दूहूँ रे। ते खा खा मोटाबे तो मत मुर्दा। चढ़बी तक ना, तेकर सेती जो भाई तब गोठियात हँव। अब कान खोल के सुन। मैं आ जात हँव तरिया नहाए बर, मोर तरिया नहा डाले घर में रे। अब ना, तो फट के गली में डाल दे मोला ना। दोबारा नहीं तो मोरे घर में काल भर के बैठ के नहात होते हो है। जे दिन का माता ही पैदा करी, वही मर जाती, ये दिन देख के नहीं पड़ती। तो नाथ तो बोला। आज मोर महतारी, आज अपन खुद बेटा के बात ला नहीं मानिस भगवान। आज मैं कोन से जनम पाप करे रहेंव भगवान। आज मोला ये दिन ला देखा दस भगवान। तैं मोर परान ला ले लेते मालिक, मगर अइसन सजा मत देते भगवान। ओ भगवान। मोर करम के लिखा संगवारी, मोला जिंदगी भर ये हा रोवाही। मोर करम के लिखा संगवारी, मोला जिंदगी भर ये हा रोवाही। अब तो छूटत माया के बंधना, अब तो छूटत माया के बंधना, छूट जाही घर अउ अंगना, छूट जाही घर अउ अंगना। मोर करम के लिखा संगवारी, मोला जिंदगी भर ये हा रोवाही। वाह माँ, आज तैं मोला का दिए सबे डाल दे माँ। आज तैं मोला अंधरा कलवा बना दे माँ। आज तोला इतना दया नहीं लगिस माँ। आज मैं तो कहाँ जाऊँ, कहाँ नहीं, मोला अइसे लगथे भगवान। मैं तो ये दुनिया मोर जरिए अंधियार हो गे भगवान। ए मालिक, आज मैं अपन करम के भुगतना ला भुगतत हँव भगवान। देख दे दे दाई मोला, अंगरा पसारे हाथ वो, तुहर बर अंजोर मोर बर सबर दिन रात वो। देख दे दे दाई मोला, अंगरा पसारे हाथ वो, तुहर बर अंजोर मोर बर सबर दिन रात वो। देख दे दे दाई मोला, अंगरा पसारे हाथ वो, तुहर बर अंजोर मोर बर सबर दिन रात वो। देथे भगवान। मैं कोन रास्ता में जाऊं, कहाँ जाऊं, कइसे लगथे भगवान। हे दुर्गा मैया, हे लक्ष्मी दाई, आज तोर लइका पुकार करत हे माँ। आज तैं हमर लइका के पुकार ला सुन ले माँ। ए डोकरा, घर ले निकलिस, कहाँ ले निकलिस, जाके पता लगा दे ना वो। ए डहर देखत हव, ए डहर तो नहीं दिखत हे। भाई के गाड़ी घोड़ा कटा सब मार की सोही, ते बनो दी भाई का बताओ। ये दाई। देखे, मैं हा का कहा, मार की सोही, जब आगे सोही की कहा, ये तुम्हारा गली गली गांव में मार भीख ना मांगत हे हो। इला कथे नहीं वो, हमन ला कहत लगे, सरपंच अउ सरपंचिन, हमर मन के नाक के लाती दोबला हो। ओ खटिया रेंगे रे, अब मोला त लगथे, ए गांव के दाई दीदी भाई बहिनी मन हा, अति दयालु हवय तइसे लगथे, जे जगह जगह बदनाम ला करथे, तरिया नदिया कुआं बोली में, तेकर बाद तुम्हार ममता लुटात हव, कभी तुम्हार दानी हो ना। चल महूं ल दान ला देव, अई देव ना, महूं ल दान ला देव ना वो, अई देव ना, महूं ल दान ला देव ना गा, जगह जगह बदनाम करे तेकर बाद ममता लुटात हव, कति माँ पैसा वाले हव ना। हाँ, ये पैसा धर के जाबे, अउ दुनिया भर के आने बाने ले ले खाबे दोबला, ये पैसा तोर पैसा नो हे, ये पैसा ने मोर पैसा। नहीं माँ, ये पैसा ना मोला दे माँ। मन मरे ममता मरे, अमर मर जाए शरीर, आशा तृष्णा ना मरे, कह गए राम कबीर, कह गए राम कबीर, कह गए राम कबीर। हाँ, मोला का समझे दोबला, ते आ सोचे हबे, मोर महतारी ला ए घर ले निकालहूं, तर मार कुंडली मार के नाक दे बराबर, ए घर में मैं। भले मोला जो भी करना हे कर ले माँ, मगर वो भिक्षा दे दाई मन तेला मोला दे दे माँ। मैं इनसे के दाई मन ला चाउर मांग के अपन खाना मांग लूं माँ, अपन खाना मांग के अपन पेट पाल लूं माँ। इनसे मांगू, इनसे मांगू क्या था? सही, ये गांव में और ये घर में मोला होना नहीं। चल उठ, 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 उठ। नहीं माँ। ये गांव निकल चल। ये घर ले मत निकाल माँ। हाँ, नहीं निकालबे तो धक्का मार के निकालूंगा, बता दे। नहीं माँ, ऐसे मत कर माँ। मोर बाबूजी के याद में मोला रहन दे माँ। हाँ, तो हाँ, ये गांव में अउ ये घर में दोबारा दिखे, ठीक नहीं होही दोबला, हैं? कसम हे तोला, तोर मारे महतारी के, अउ ये घर में दोबारा आए, तोर महतारी के मांस ला खाबे, जैसे घर में आबे। हैं? मोर बेटा, मोर बेटा के का? मोर बेटा हीरा हो, हीरा। आज का रोगहा मोर का हीरा बेटा बनी हो, हैं? ये तो आँखी के पीरा पर गिरा सब। अम्मा, आज तो मोला का वचन दे दे, माँ। आज मोला के निकाल दे, माँ। आज तो मोला इतना बिरान समझे, माँ। आज अपन बेटा के दुख ला नहीं समझे, माँ। हे भगवान, हे लक्ष्मी दाई, हे शारदा मैया, आज तोर बेटा ला रास्ता देखा दे माँ। आज तोर बेटा पुकार करत हे भगवान। आज भीख ला मांग के, भीख ला भाई भगवान। हे भगवान, हे मंदिर में घंटी बाजत कइसे लगथे भगवान। आज भी मंदिर में जाके कोई श्रद्धालु कोई दर्शन करे नहीं भगवान। आज उनसे अपन भीख ला मांग के पेट ला भर लूं भगवान। लगथे भगवान। तोर लीला अपरंपार हे भगवान। आज तो मोर दुख ला ते सुन ले भगवान। लगथे इही नजदीक में मंदिर के तीर में बइठ जाथों भगवान। आज अपन इंचे भीख ला मांग लूं भगवान। एकर अपन भीख ला मांग लूं, नहीं ते मैं मर जाहूं, दिया ला चले भगवान। गुरतुर हे तोर बोली वो, सवरेंगी गोरी, गुरतुर हे तोर बोली वो। गुरतुर हे तोर बोली वो, सवरेंगी गोरी, गुरतुर हे तोर बोली वो। मन झुलवा के झुलना मा, मन बगिया के फुलवा मा, मन झुलना के झुलवा मा, मन बगिया के फुलवा मा, फूल गे चंपा चमेली वो, सवरेंगी गोरी, गुरतुर हे तोर बोली। गुरतुर हे तोर बोली वो, सवरेंगी गोरी, गुरतुर हे तोर बोली वो। चल संगवारी हो, आप मन तो जानते हो कि मैं का काम लेके रायपुर गे रहेंव तेला। जब वो काम ह पूरा होइस ना, तब मैं आज आत हूँ, एक महीना लग गे दादा मोला। लेकिन संगवारी, अरे गांव गंवई के रहइया ला ना शहर नगर ह बिल्कुल नहीं ओल्हाय गा। काबर? अरे काबर भाई कि गांव डहन सुबह हमर बइला मन के घंटी बाजथे, हैं? लेकिन शहर नगर में कहाँ दिन भर गाड़ी मोटर के आवाज, इतना कंझट, इतना कंझट, मोला एक महीना ना उहाँ एक साल के बराबर लगिस संगवारी। लेकिन कोई बात नहीं, आज वो काम पूरा हो गे अउ आज मोला घर में आना हो। गांव में तो आ गेंव संगवारी, लेकिन हमर एक ठन पुरखा के मंदिर हवे, अउ वही मंदिर मा मैं गांव से कहीं भी बाहर जाहूं या गांव से बाहर से गांव में आहूं, त मैं घर में जाए से पहिली अउ घर से निकले से पहिली ओकर बिल्कुल एक बार नमन करथों, माता रानी के जय करथों, ओकरे बाद निकलथों संगवारी। अरे लेकिन मैं तो एक महीना बाहर रहेंव ना, चल जाके देखथों मंदिर डहा, माता रानी के दर्शन कर लूं, ओकर बाद में मैं घर डहन चले जाहूं संगवारी। काबर? अरे रही रही के मोला बड़ सतात हे, मोर सूरज बेटा कइसे करत होही, इहाँ शांति कइसे करत होही, कइसे ढंग के ओमन घर परिवार में मस्त सुखी होही कि नहीं होही, इही मोला बड़ घुना खात संगवारी। काबर बड़ दिन होगे नहीं देखे हों। चल चल नचिया संगवारी मन। तोला देखे बर का मैं जतन करथंव, तोला देखे बर का मैं जतन करथंव, तोरे पारा गली मा किंजरत रहिथंव, तोरे पारा गली मा किंजरत रहिथंव, कब आही मोर संगी किंजरत रहिथंव, कब आही मोर संगी किंजरत रहिथंव, तोर सुरता म रद्दा जोहत रहिथंव, तोर सुरता म रद्दा जोहत रहिथंव, तोर पारा गली मा किंजरत रहिथंव, तोर सुरता म रद्दा जोहत रहिथंव। चल संगवारी, मंदिर कर तो आ गेंव। अरे, मंदिर कर आ गेंव भगवान, लेकिन मैं जब भी ये जगह में दर्शन करे ला आंव ना, त इहाँ ना तो कोई भिखारी बइठे हे, ना तो कोई लाचारी बइठे, लेकिन आज कइसे एक झन भिखारी मोर मंदिर कर आके बइठे हे भाई। जरूर ओ माता रानी के दर्शन करे ला होही, या फिर बहुत सारे श्रद्धालु मन आथे, त वो कुछ दान मांगे बर होही। चल, मैं जाके देख लेथों अउ महूं थोड़ा बहुत सहयोग कर दूं भगवान, काबर एमे भिखारी के घलो भलाई हो जाही। लेकिन संगवारी, अरे एकर हालत ला देखथों मैं, पूरा मुंह कान कपड़ा लत्ता पूरा लाले लाल, अरे खूने खून, बाप रे बाप, हैं? अरे कोई गाड़ी मोटर में झपा गिस होही का भगवान? एकर हालत ला देखथों मैं, ना तो रेंगे सके, हैं? ना कहीं कर सके भगवान। लेकिन एकर हाथ के अंगूठी ल देखत ना मैं हा, एकर हाथ के अंगूठी ल देखत हों त अइसे लगत हे, काबर के मैं हा जब डोंगरगढ़ गे रहेंव ना, त मोर बेटा बर, मोर सूरज बेटा बर घलो एक ठन अइसे वाले अंगूठी ले रहेंव। लेकिन ए मोर बेटा नहीं हो सके, काबर? अरे भाई, मोर बेटा तो अभी हमर घर में होही ना, हैं? शांति कर होही, नहीं ते स्कूल के होही, बड़ा खुशी होही जी मोर बेटा, हैं? लेकिन ये कोन हरे, कोन हरे? कोई भी रहे संगवारी, एक बार पता कर लेथों, बेचारा अतिक दुख तकलीफ में हे, एकर एकाध कुन मदद सहयोग कर दे भगवान। लेकिन अइसे लगथे कि एकर अउ मोर कोई न कोई संबंध जरूर हे, अइसे मोर मन में लगत भगवान। एक घाव आवाज लगा के देख लेथों एला, लेकिन एकर नाम गांव कहीं नहीं जानों भगवान। चल कहीं नहीं, मोर नाम एकर नहीं जानों, लेकिन मोर बेटा के नाम लेके पुकारहूं। काबर? काबर कि ये मोर बेटा के घलो समान हे, मोर बेटा के नाम लेके पुकार लेथों भगवान। ए सूरज, ए सूरज। वाह भगवान, आज मोर नाम लेके पुकारत हे भगवान। अब ओकर आवाज मोर बाबूजी सरी लगथे। आज मोला ये स्थिति में देखही, ये हाल में देखही भगवान, आज मोर बाबूजी अपन हो जाही भगवान। आज मैं का करूं भगवान, मगर मोर बाबूजी नहीं हो सके भगवान। लगथे मोला धोखा होथे भगवान, मोर बाबूजी नहीं हो सके। कोई दूसरा ला चिल्लात होही भगवान, कोई दूसरा ला चिल्लात होही भगवान। सूरज, ए सूरज। बाबूजी। सूरज। बाबूजी। सूरज। बाल न बांका कर सके, जो जग बैरी हो, जो जग बैरी हो, जो जग बैरी। सूरज, अरे आज दिन जब भी मैं तोर से मिलों बेटा, त ते मस्त हांसत गोठियावत आके मोर छाती में समा जा सूरज। लेकिन आज ते हाल का बना रखे सूरज? ऐ, बता बाबूजी। का होगे सूरज? आज मैं 1000 रुपया निकाले रहेंव बाबूजी। हाँ सूरज। आज बिना माँ ला बोले मैं हाथ नहीं लगांव बाबूजी। हाँ सूरज। पता नहीं माँ के पैसा ला कोन निकालिस बाबूजी। हाँ। आज मोर महतारी पैसा ला चोरी करे। वाह सूरज, सूरज, का ते पैसा ला सही में चोरी करे हस बेटा? बाबूजी। हाँ सूरज। आज तोला ऐसे हो सकथे बाबूजी। हाँ। कि तोर बेटा चोरी कर सकथे बाबूजी। नहीं सूरज, अरे मैं तोर मुंह से सुनना चाहत सूरज। सूरज। हाँ बाबूजी। लेकिन ये खूने खून कहाँ के बेटा? तोर मुंह कान ला कैसे टाइप से लगिस तेला तो मोला बता रे। बाबूजी। हाँ सूरज। आज मोर महतारी कपड़ा ला निकाल दिस बाबूजी। हाँ सूरज। आज वो घर ले घलो निकालिस हे बाबूजी। हाँ बेटा। घर ले निकालिस ते निकालिस बाबूजी। हाँ। आज मोर दोनों आँखी निकाल दिस। वाह रे दुष्टिन, वाह रे हत्यारिन। अरे जेन लइका के मुंह ला देख के ते ये घर में आए शांति, अउ आज ते भी लइका ला मार पीट के निकालेस। वाह रे, वाह रे हरामखोर। हे सूरज, ते मोर साथ चल बेटा घर। अरे तोर आँखी के ऑपरेशन कराहूँ, चल जल्दी बेटा। मैं वो घर में नहीं जाऊँ बाबूजी। घर में नहीं जास? हाँ बाबूजी। तो कहाँ जाबे बेटा? हैं? मैं दुनिया में चले जाऊँ, मैं घर नहीं जाऊँ बाबूजी। ते घर काबर नहीं जास सूरज? बाबूजी। हाँ सूरज। आज मोर घर ले निकालिस तब मोला किहिस बाबूजी। हाँ सूरज। ते अपन मरे दाई ददा के मांस ला खाबे तब आबे किहिस। वाह रे शांति। अरे जेन लइका अपन महतारी ला जनम देते साथ ओकर मुंह नहीं देखिस तेला ते आज ओकर मरे मांस ला खवात। हरामखोर। सूरज, कोई बात नहीं बेटा, अभी तोर ये बाप जिंदा हे बाप। अगर मोर सामने कोई तोर बाल भी उखाड़ के दिखाही ना सूरज, माँ कसम बोटी बोटी काट के गंगा में बहा दूं भोसड़ी। सूरज, बाबूजी। ते चल बेटा, ते मोर साथ चल रे, चल। बाबूजी। ए सूरज, हाँ बाबूजी। ते इही मेर रह रे बेटा। अरे मैं तोर चाचा कहाँ हे, ओला खोज के लाथों रे। हाँ बाबूजी। एक बार आवाज लगाथों मैं। ए विक्रांत भाई, हवस जे? भैया। विक्रांत। भैया। हाँ भाई। मोला माफ कर दे भैया, मोला माफ कर दे भाई। भाई, सुन भाई, अरे का होइस का नहीं, मैं खुद नहीं जानों भाई, लेकिन का सच्चाई हे, का झूठाई हे, ये मैं तोर मुंह सुनना चाहत मोर भाई। भैया। हाँ विक्रांत। सरी बात ला महूं नहीं जानों भैया, पर एक दिन के बात हे, वो दिन जब मैं गली डहर ले जात रहेंव तो घर ले रोए के आवाज सुनेंव मैं सूरज बेटा के। हाँ भाई। अउ जाके पूछेंव त भौजी बोलत रहे कि 50,000 रुपया चोरी करे हे कि। मैं बार बार समझाएंव भैया हाँ। कि हमर सूरज बेटा ऐसे कभी नहीं कर सके। हाँ भाई। तभो ले नहीं मानिस भैया। सूरज भैया के साथ साथ महूं ला मार पीट के घर ले बाहर निकाल दिस भैया वो दुष्टिन ह। वाह, विक्रांत भाई, अरे जो होगे सो होगे मोर भाई, लेकिन अगर हालत ला देखत हस तैं, अरे एक पल में कैसे चांद के टुकड़ा लगे मोर बेटा, लेकिन आज एकर हालत ला देख भाई, मैं कथों विक्रांत, अरे कोनो मोला जगह जगह नेत्रदान शिविर लगे रथे, अगर तोर पता में एक आध झन होही, ते एकर इलाज पानी कराबो कहिके कहात भाई। भैया, हाँ। मैं, मोर एक झन मित्र हे, मैं जैसे जाने वो कॉल करेंव मैं भाई मित्र ला हाँ। कि भाई ऐसे ऐसे बात हो गे हे, का कुछ हो सकथे का? तो बोलिस हाँ, एक झन कोई नेत्रदान करत हे तो हो जाही बोलिस, ते रायपुर ला लेबे शहर के बोलिस हे। अच्छा एक काम कर ना भाई, तेला तुरते लेग अउ मैं घर डहर ले पैसा कौड़ी धर के तुरंत पाछू पाछू आवत भाई। पैसा कौड़ी के टेंशन मत लेबे भैया। हाँ। जब तक तोर भाई हे पैसा कौड़ी के टेंशन मत लेबे। ले ठीक हे भाई। ए सूरज, जा बेटा तोर चाचा सन जा, मैं तोर ओकर बाद में मैं आत हूँ बेटा। हाँ बाबू। चल संगवारी, अरे मैं महीना भर बर का बाहर चले गेंव। आज हेलो। चल संगवारी, एक काम करथों, मैं पहली घर डहन शांति ल आवाज लगाथों, ओकर बाद का होथे ओला आप मन देखत लो संगवारी। ए शांति, ए शांति। अरे चल दई, हमर घर सरपंच के आवाज असन लगत हे वो। बारह दिन के बाद में हमर घर सरपंच आवत हे बहिनी। इही कथे नहीं वो, माई लोगन के धरम हे कथे। चल या, एक लोटा पानी ले लूँ अउ पाँव ला पर लूँ। अई, ए ले सरपंच पानी आ, गोड़ ते पाँव परथंव या। खुशी रह शांति। हेलो, हेलो। ए शांति। का सियान? अरे, जे काम बर मैं गे रहेंव ना रायपुर, हाँ। वो काम ह आज पूरा होइस शांति। हैं? हाँ। अउ तुहर अतिक सुरता आय, अतिक सुरता आय, ये गांव के, ये घर के, अउ तुहर दोनों महतारी बेटा के, हैं? तुहर सुरता म मैं का लाने हंव जानथस शांति? आई, का लाने सियान? हैं? हाँ। अरे मैं तोर बर मस्त 2000 वाले लुगरा लात हंव शांति। ए दई, ए तो बने के बात हे सियान, लाने ते हा। अउ मोर सूरज बेटा बर ना, हाँ। पैंट कुर्ता लानत हंव। अउ ये हमर गांव वाले मन ला देखत हस? हाँ। ये गांव वाले मन ला जा जा बताना हे कि ये जे काम बर गे रिहिस सरपंच ह, वो काम पूरा हो गे कहिके, ओकर मन बर पूरा मिठाई धर के लात हंव शांति। आई, बने करे सियान, लाने ते वो, ये गांव के मन कहय, ए देखे सरपंच जी ह बने तिहां ले कहीं नहीं खवाय दे कहिके कहय, बने करे सियान, दे मिठाई, मैं बांट के आ जाथंव या। ले ठीक, जा जल्दी आबे शांति, हाँ। हाँ या। आई, देखत हस हमर गांव सरपंच के चाल ला वो, आई, का कथे, मोर बर लुगरा लाने हे बहिनी, ते बनेच करे हे वो, आई त बनेच करे हे, आई, अउ देखे, टूरा बर लाने हंव कपड़ा कथे, ओकर फटिया रेंगाहूं तेकर बर, आई, ओकर बर का लानिस होही, मरिस होही वो, ओकर मुर्दा रेंगाहूं तेकर बर, आई, तेकर ले एक आध झन मंगइया, खवइया आही, भीख मंगइया, ते मन ला मैं दे दूं, लेकिन ओला कपड़ा ला कदापि ए शांति। आई, का सियान? सुन न शांति। हाँ। अरे मोला आय आधा घंटा हो गे। हाँ। लेकिन ते जानथस, अरे मैं जब भी घर में आथंव ना अउ मोर बेटा ला नहीं देखंव, त मोर मन एकदम व्याकुल होत रहिथे शांति। हाँ सियान। मोर बेटा कहाँ हे, तेला तो बता। आई, तुम्हर लइका के बात ला पूछे हो? हाँ। आई, लइका हा मेला गे हे वो। लइका कहाँ गे हे? मेला गे हे। शांति। हाँ। ते जानथस, ज्यादा संगी संगवारी वाले नो हरे वो हा, हैं? अरे दू चार झन ओकर संगी संगवारी हे, ओमन तो खेलत हे, गांव भर के लइका मन खेलत हे, लेकिन मोरे बेटा एक झन कइसे मेला चल दिस? आई, सुनत हो सियान? हाँ। मैं हा बखरी डाहर निंदत रहेंव वो, आई? अउ का कथे, माँ, मोर संगवारी मन मेला जाथे वो, दे ना पैसा कहिके किहिसे, त मैं कथंव, जा बेटा, तिजोरी म हवे पैसा हा गा, वो पैसा ले लेबे, अउ जा देबे कहिके हंव, तहन वो गिस हवे या मेला। ले देखो संगवारी हो, हैं? एला साफ साफ पूछत हंव, त आंय बांय बहकात, मेला गे हे त उहां गे हे, लेकिन मैं नइ जानहूं, हैं? मैं नइ जानहूं मोर बेटा के साथ में का करे हे तेला। हे शांति। आई, का सियान? देख शांति, हाँ? मैं जतिक जान के ये गांव में आय हंव ना, ततिक जान के इहां के दाई दीदी महतारी मन ह, अउ भैया मन ह कहाथे, तुंहर घर में का घटना घट गे भैया, ते उहां फालतू गेस यार, त का घटना घटिस तेला सीधा बता शांति। भाई, हमार घर में, हैं? हमार घर में कहीं घटना नहीं घटे हो। अरे हरामखोर! अरे, अते मार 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 मार, कभी खा गाल का? अरे गांव वाले मन, जतिक दाई दीदी भैया मन हावे ना, ते मन कहा तोर सूरज बेटा ला मार पीट के निकाले हे कहिके, बात सही हे? कोन कथे? अरे गांव वाले मन कहाथे, जतिक जान के, हाँ, ततिक जान के। हाँ, ओमन ला लाज नहीं लगे, ओमन ला शरम नहीं लगे, ए? हमार घर के गोठ ला, हमार गांव दुनिया भर गोठियात होही वो। मतलब ये गांव वाले मन के बात ह झूठा हो गे? आई तो? हैं? ते कहाथस ते सच हरे? हम सही बात ला कथन वो। अइसे? त लइका मेला गे दई। त मैं इही गांव वाले सामने पूछांव। अरे भला पूछा तो। अरे अभी दूध के दूध अउ पानी के पानी करथंव, का बात हे? हाँ, ले पूछा, जे गलती करे ते डराय, हम गलती नहीं करे यार, हम काबर डराबो ना वो। अइसे? त ले ठीक हे, रात हो। अरे ले वो, हमू दम दम ले खड़ा हो गे, ले, कदे बता दे ते देखथों। देखो दाई हो। हाँ, त उमन हा देखे रहा भाई। मैं हा कोनो सरपंच बने, सही बता हो, कि तुम सोच लो, महू कमती मुंह बाड़ी नहीं हो, तुम्हर मन मा पूरा उबा का हो। साफ साफ बताओ भला तुम। देखो दाई हो, ओ बाबा हो। अरे भाई, मोर घर में का होइस का नहीं, एला आप जम्मो झन मन देखे हो। सही ला सही बताहू अउ गलत ला गलत बताहू। आई, बाकी चीज ला देखे हो ना, उही चीज ला बताहू। का ये शांति हा मोर सूरज बेटा ला 50,000 चोरी के इल्जाम में ये घर ले मारपीट के बाहर निकालिस कि नहीं निकालिस, दाई हो बताओ। हाँ, कते निकालिस? हैं? अउ ते बोलथस। ते हमला का मारथस ओ? इका मन के बात ला मानथस ओ? हैं? इका मन के बात ला मानथस, हैं? हमर का सरपंच निच्चट परबुधिया वो गौकी, ते हा नहीं जाना जोड़ी। काहे ना? हैं? आई, मैं देवो, मइके में रहा त हरा हरा कमा, त निच्चट। सुखा गे रहेंव, कजरी पर गे, करिया गे रहेंव। हाँ, हाँ। अबे बइठे बइठे खा तक ओगरा हों, तेकर सेती ना, इहाँ के मन मोला देख देख के जलथे हो। अइसे? मतलब ये गांव भर वाले मन कहत हे झूठ हे। झूठ हे। अउ ते एके झन कहत हे ते सच हे। सही हे जोड़ी। त ते गांव भर के मतलब पूरा झूठा साबित। कतिक जान के पूछा तोला साफ साफ बता अइसे कहिके, लेकिन तोर तो जुबान में पूरा झूठाई भरे हे। लइका एमे लागे, एमे लागे कि कहा तो सरपंच, आदि तो पतियारो नहीं हे वो। ए, का मैं अपन कलेजा चीर के दे पतिया भी का? हाँ, अउ मार, अउ मार के कहा तो गत हुआ, अब आगे हाथ ही। हमला कइसे लगत हे, हम जानबो। ए, शांति। ए, काय वो? ते सोच भाई, ये रहा घर में आ। अउ मारे हूँ का? अरे, अभी तो शुरुआत करत हों। ते जब तक नहीं बताबे ना, मोर लइका कहाँ हे, हैं? ते मेला गे कहा था, अउ गाँव वाले मन पूछा हों, ते सुनेस के नहीं सुनेस ते ह? सुने हन हम। सुने हस? ते गाँव वाले मन झूठ बोलत हे। का बिगाड़ करिस मोर लइका तोर, हैं? जेकर कारण ते अतिक बड़ कदम उठास, मारपीट के निकाले ते हत्यारिन। पानी मंगा के दे। कइसे? हम कहीं गलती नहीं करे। त कहीं। ए भौजी, ए भौजी। काय कुकुरा? वाह। देखे मौसी कइसे गोठाथे हो, अउ जरे में नून लगा खावे, हमला के जरे हम। कइसे लगत हे वो? ये दाई कइसे लग रही तोर बाबू, तोर भैया का माँ तक गया था वो। ये कइसे लगत हे वो? कइसे लगत हे ना? कइसे लगत हे वो? कइसे लगत हे ना? भैया के मारे हवा दनादन, भैया के मारे हवा दनादन, कइसे ते अखियावत हे? ये दई, अपना गया था ये बाबू। आ गया बाटी का। ए शांति। आई का किया? ते सही ला सही बता अउ गलत ला गलत बता। मोर घर में का का होइस, का नहीं होइस, ते गांव वाले मन पूरा मोर सही बता रहिस। बता तो, बता तो जोड़ी, अब झन मारबे वो। अइसे? मैं बता तो राजा, बता तो। बता, बता, बता। तिया तो कह रहे तो भाई बुला लेबे कहिके। अच्छा। त मोर भाई अइसे, अउ का कथे, दीदी, तुंहर घर भांचा, तरिया, नदिया, कुआं, बौली में जगह जगह में तोर मांस ला बेचत हे वो। तोला खानी देना कथे, ना पियने दे के कथे। वहाँ 12 बजे रात होथे, तोला अपन खटिया पे नहीं बढ़थे जी का जोड़ी। ओकरे बाद ला मार के मैं सूरज ला मार पीट के खाली निकाल दे वो। ये। आज तो तोर भाई के बात ला मान के मोर बेटा ल मार पीट के निकाले हरामखोर। हैं? अरे का बिगाड़ करे रिहिस तोर, जेकर कारण ते अतिक बड़ कदम उठाए अउ ये मंदिर जइसे घर ला पूरा नरक बना के रख देस हरामखोर। मन तो मोर अइसे करत साले गोंदा गोंदा काट के कुकुर ला खवा दूं बतात में। हैं? आज तोर भाई किहिस ते बात में पतिया गेस, हैं? पतिया के ले गोठियाई त पतिया हवं। अच्छा, पतिया के ले गोठियाई त पतिया हस। आ जोड़ी। महूं तोला एक बात बतात हंव, मानबे? का बात हे वो? जा, कुआं में कूद के मर जा। ये दई, हम डूब के नहीं आए वो। तोर भाई के बात ला मानेस, अउ मोर बात ला तेहा, मोर बात ला काबर नहीं मानस, हरामखोर? मैं का करे के का कर डारा मोती। या। मोला सरपंच मारत हावय वो। या। मैं का करे के ए! का कर डारा दाई। देख रे मगरमच्छ के आंसू मत बता, बताते हैं। हैं? काय वो? कतिक बड़े गलती करे शांति, आज तोला मैं घर में का कहि के लाय रहेंव? अरे घर के जिम्मेदारी सौंप के गे रहेंव तोला। अउ ते घर मोर जाए के बाद में का हाल करेस? अरे पहिली तो आंव त मोर पीछू पीछू आसपास वाले संगी संगवारी मन बइठे बर आए, लेकिन आए मोला अतिक जान होगे, अभी तक जेन कुकुर ह नहीं आए हाल चाल पूछे ला। अच्छे नाम कमाथस। ए शांति। काय वो? ते ह ना हाथ के चूड़ी, मांग के सिंदूर अउ गला के मंगलसूत्र निकाल अउ ते मोर घर से बाहर आ हरामखोर। अइसन कइसे गोठियाथस तू? एकर ले दूबर हो गेंव राजा। अब एकर ले मैं मरे निकलहूँ, फेर जियत निकलहूँ। आसिया। माफी मांगत हस मोला? हाँ जोड़ी, मोला एक बार मौका दे दे वो। अइसे? हाँ। ए शांति, अरे ते मोर बेटा मार पीट के निकाले होबे ना, त वहू कलपिस होही बिचारा मन, हैं? अरे माँ, मोला एक बार माफी तो कर दे, हैं? ते तो महतारी हरस ना। अरे ते का जानबे रे औरत, लोग लइका के का सुख होथे तेला, हैं? अगर तोर सच्चा बेटा एक झन तोर कोख में पलतिस ना, तब तो समझ आतिस कि औलाद के पीरा का होथे तेला, हैं? आदमी ह मंदिर जाथे, मस्जिद जाथे, डॉक्टर देखाथे, बैगा गुनिया देखाथे, ते मन ला लइका नसीब नहीं होथे। अउ तोला तो अतिक मुफ्त म लइका मिलिस रे हरामखोर, लेकिन तहू लइका ला गंवा के, हैं? अउ ते मोर माफी मांगथस। मोला एक बार माफ कर दे जोड़ी, अब ऐसा दोबारा गलती नहीं करों राजा। सुन लगा भैया। हाँ भाई। अरे मैं का कहत हूँ, एला माफ वाफ मत कर, एकर भाई ल बलवा, ओकर बाद ओकर फैसला करबे। सही बात है भाई। ए शांति, काय वो? एक बात कान खोल के सुन। का बात है सियान? ओ तोर भाई ह तोर कर चाली चुगली करिस ना, ओ तोर भाई ला ये घर में जिंदा या मुर्दा जब तक नहीं लाबे ना, तब तक के ते मोर घर से बाहर रह। लानत हों जोड़ी, लानत हों वो। तुमन घर में रह रहा राजा। ये दोबला बांसी को खटिया रेंगे ते आवो। मैं का जानों दाई, एकर बदला मानुष मोर बाला गति होई कहिके वो। अदे तो खटिया रेंगे, तो मोटा रेंगे बंसी। तो नाम ल मैं आज ना डारतेंव रे। अदे दोबला, मैं तोर बदला मानुष मोर बाला गति होगे रे। कहाँ मारे, कहाँ छपा के खटिया रेंगे ते वो। अये बंसी। हरिचंद्र राजा के नातिया वो दाई, हरिचंद्र राजा के नातिया ना, हरिचंद्र राजा के नातिया वो दाई, हरिचंद्र राजा के नातिया ना, हरिचंद्र राजा के नातिया वो दाई, हरिचंद्र राजा के नातिया ना। अउ घरे घरे दिया के बाती वो दाई, हरिचंद राजा के नाती हो ना। हरिओम, हरिओम, हरिओम। लगता है दीदी काम बन गया था, ऐसे लग रहा है। और दीदी ने मेरे को हल्का हल्का मिस कॉल मार रहा है। अब इधर से मैं दीदी को फोन लगा रहा हूँ तो दीदी चुपचाप बता रहा है। आगे तरफ जाके देखना चाहिए दीदी क्या कर रही है। हाँ, अरे बंसी में काय आगे चिकन काटा आगे रहते हैं। हट, अब मैं काकर परेतिन आगे रे खा दे। हाँ। इधर तक आगे मोर रे। दीदी बने होगे, रास्ता मिल गे ते वो। आई। दीदी। हाँ। त कइसे अलकरहा भाड़ी कर रहा? कट के देखत हस को। ते हा भाड़ी का सफर के देखत हे, ये कथा भाई। हाँ। चल दई, मोर भाई हा, एक आध बकरी ढाले आथे हो, हाँ। ऐसे कह के बकरी गले, रद्दा बने मार भाड़ी का सफर के देखत हूँ गा। हाँ, दीदी। हाँ? अउ मैं तो काम बता रहे हों, ते काम हा जमिस ते नहीं जमिस। ये दई, तोर बात ला माने भाई। हाँ। हमर घर हा मार जुग जुग ले बने। त? अउ हाँ? जुग जुग ले बनिस ना? त? अउ का का हो? तोर भाटो वइसे नहीं। हाँ। तान का कथे? मोला पूछिस हे। सूरज ह कहाँ हे कहिके। त मैं कथों, ओला त मैं खाली निकाल दे हंव वो, केहेंव। हाँ। का कथे, बने करे शांति, बने करे शांति, बने करे शांति कहिके। अब्बड़ मोर आरती उतारिस। अरे दादा रे, तोर आरती उतारिस वो? हाँ। अउ वो? वाह, जलेबी लाने हे भाई, मार बड़े बड़े जलेबी, हमर के जलेबी तो ये दे नान नान। ओ, नान नान रथे। रायपुर के जलेबी हा, यहाँ चाकर चाकर जलेबी रे। अरे दादा रे। अउ वहाँ, यहाँ बड़े बड़े गुलाब जामुन। अरे वाह। मार, नी खांव जोड़ी कहिके कहांव तिहाँ ले, उतना दूर, उतना दूर, उतना दूर खवाय वो। हाँ। बाकी रे। दीदी, हाँ? तोला काम ला बनाइस के तोल गुलाब जामुन, ता? जलेबी खवाइस वो। ता रे। अब काम ला कोन बताइस? ते हा। त कोन खाना चाहिए? अई, तहूँ खा ते। गुलाब जामुन अउ जलेबी कोन खाना चाहिए? अई, तहूँ खाबे। हाँ। हाँ, तभे तो मैं रखे हंव भाई, आधा ल बजा के रखे हंव। चल दाई, एक झन मोर भाई हवे, उहा खाही कहिके तोला बलाए बर आथों गा। दीदी, हाँ? अभी जो मिठाई लाए ते हाइब्रिड वाले हरे का वो? अई हाँ भाई। अबर ओ पहिता रहा त सुट सुट ले दिखत रहा दीदी। हाँ। अभी बने देहा पाँव धरे हे वो। अई तारे, उही ना तोर भाटो नानी मिठाई तर खात हा, तेकर सेती देहा भरात हवे रे, का करत। हाय दीदी। हाँ? अभी वाले जलेबी हाइब्रिड वाले का तो। अई तारे। तोर पीछू डहन बने उसवाहा उसवाहा। तारे तो बोला। मिठाई को नहीं खात ना रे, करा, उसवाहा तो देखा नहीं। हम खाबो, जलेबी। खाबे? ता? अई चला तारे, तोर भाटो दी जाई। दीदी, हाँ? ते मोला मिठाई खाए बर अतिक दूरिहा मिस कॉल मार के बलाए दीदी। अई तारे। एकरे सेती कथों दीदी। का कथे गा? तोरे सुरता मा दीदी। अई हाँ भाई। मन मन मा चल जा। तोरे सुरता मा दीदी, मन मन मा चल जा। तोरे सुरता मा दीदी, मन मन मा चल जाथे वो। तोला देखे बर दीदी मोर दिल, तोला देखे बर दीदी मोर दिल तरस जाथे वो। तोरे सुरता मा दीदी, मन मोर मचल जाथे वो। तोरे सुरता मा दीदी, मन मोर मचल जाथे वो। हरि ओम, हरि ओम। आई, तेहा कब ले हरि ओम हो किस रे? ओ पहित बोकरा खाए ते पहित लेथों। आई? आई ये बंसी? आई? ले ते आई का खड़ा? सरी व्यवस्था तो भाटो राखे हावे। हाँ, उही ला मैं भेजत हावों। भैया परोसी रे। ले जल्दी, जल्दी व्यवस्था करो दीदी। हाँ, आई ए सियान। हाँ शांति। आई, तुमन कहे रहे हो, हाँ। तोर भाई ला ते जियंता मार लानबे कहिके, मोर भाई ला मैं जिंदा धर के लाना हो या। अच्छा, आ गए हो? हाँ। कहाँ है, दिखत नहीं? आई दुआरी में खड़े हवे। वो तुरंत भीतरी खोली में बला के ला। आई हाँ। आई बंसी, हाँ? तोर भाटो तोला भीतरी में बलात हे रे। इतना जल्दी व्यवस्था? आई त, वहाँ गोवा के काजे तिखरोक लाने का दई, अति जाति की लाल लाल। गो? त रे। गोवा पिए कथे वो? आई पिए के रे? त मन का जाना हर दई? ओ मैं पीथों वो ते नहीं जाना तू। आई। जब लात हे तोर भाटो हा। चल ठीक हे, मैं जात हँव भाटो करा। अब का हे, सरपंच बन के भाटो हा, हम भी कोई खाता पीता घर के है नहीं भाई। भाटो सन मिला, थोड़ा सेंट वेंट लगा लेथों। ए भाटो, बाप रे भाटो। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। भाटो। हाँ। अउ सब बने बने? अरे मोला छोड़ रे। अउ सब बढ़िया बंसीलाल? या मत ताल जात गौ। अइसे? मोर बर मिठाई खाए बर बलाए गा। अरे रुक ना रे, आनी बानी की मिठाई लावत हे। हाँ, तो मत ताल। अइसे? हाँ गा। रुक ना। मैं दो तीन झन भाटो बनाना रहिस गा। काबर रे? हैं? एक झन हवय ते पसंद नहीं आतो का रे? हैं? दूसरा कहीं पर रहूंगा। वाह। असल भाटो ते हैं। हाँ। मस्त गौरा। ए, बंसीलाल। ओए। ए घर में आए रहे नहीं तो दीदी फोन लगाइस त रे। ताजी, सब तो मोर काम हे जी। अइसे? ताजी। मतलब जो घर में हो तोरेच काम हे? सब जी। त एक बात बता, खेत खार घलो संभाले के रहे होबे? वो मन ला संभाले में आ। त ए डहन खेत के का हाल चाल हे रे? बात हे भाटो, हाँ। ए डहन के खेत में एक दिन गेंव। हाँ। वो खेत में का हे, सब कीरा मकोरा लगे रहेगा। हाँ। अब मैं का हे भाटो, मैं हा गुरु मार्गम चले गे हँव। अइसे? गुरु मार्गम जब से गे हँव ना भाटो, हाँ। तब से मैं हा जीव हत्या बंद कर दे। अच्छा। हाँ, जीव हत्या बंद कर देंव भाटो। हाँ। अब खेत में गेंव गा। हाँ। तुम्हर खेत में पूरा तनक निपोर बीमारी लगे रहे। का बीमारी? तनक निपोर गा। ए? कतका छेदा कथे। हाँ, उसने वही बीमारी लगे रहा है। हाँ। अब हम दवाई मारते हो तो कीरा मन मर जातिस। अइसे? तो हम तो पाप लगतिस। मोला लगतिस पाप ह। हैं? तुम्हार खेत होता है। अइसे का? हाँ, तो मैं कहा, खाओ, कीरा मन लगे, खाओ। अच्छा, ए डाहन के, ते डाहन, अब ए डाहन के का हाल चाल हे? अउ डाहन के मोसने, गेव तक गेव नहीं। हाँ। ओ महुआ कीरा लगे रहा है। अच्छा। ए डाहन के मैं केहेंव खाओ, भांटो सरपंच बन गे, टेंशन नहीं है केहेंव मैं। तो मैं कथों रे, हाँ। हैं? अरे धान मन में कोई बीमारी आथे, तो दवाई छींचथे, धान ला बने बने रहा है इसी के। तो कीरा मर जातिस ना का? वाह। दादी, टेंशन मत ले, भांटो मोर अइसे? हाँ, हाँ। अरे, टेंशन मत लेंगा। का मिठाई खाबे? ते हल्का हल्का मार के आज का? नहीं, का मिठाई खाबे का तू? हाँ, मैं? हाँ? मैं जलेबी घलू खाहूँ। अइसे? खोवा ल घलू खाहूँ। अच्छा, अच्छा। हाँ। जल्दी देना का। एक कर रुके रह। ए, शांति। हाँ। आई कैसी आ? एक रात तो। आई का हो? ये टूरा ल जतिक जान के मैं देखत ना। हाँ। साले मार के भीतरी खोली में गड़ियाए के मन लगत मोला। आई गड़ियाना रोगहा ला। लेकिन एक बात है शांति। हाँ। मारे ल धरहूँ ना भगही टूरा। हाँ, सही बात है, भगही हो तो। लेकिन ते है एक खेरपाट वाला पूरा लगा। ए शांति, खेरपाट लगा फट ले। आई हाँ सियान। भाटो। हैं? कपाट ला काबर लगाथस गा? अरे बात अइसन हे रे। हाँ? मिठाई लाहूँ ना। हाँ? ते मिठाई ह तोरे पुरतन हवे। हव, तो तेन मैं खा दूंगा। अरे रुक ना रे, अउ आसपास वाले मन ताकत रथे, हैं? अउ ओमन आ जाही, त तोर आधा मांग डारही रे, हैं? काला खाबे ते? लगाओ। अई रे भाई, मैं लगा। यहू डाल के लगा, यहू डाल के लगा। अब कोई नहीं देखे भांटा। हाँ, बिल्कुल तारा लग गे। हाँ, भीतरी में दोनों झन है ना। दोनों झन हैं, बिल्कुल। हाँ, चल देगा, खाबो गा। अइसे? पहली का मिठाई खाबे ते? ए, खोवा। खोवा? चल ठीक है, खवाथों खोवा। बंसीलाल, एक बात बता मोला रे। अरे मैं तोर कते जनम के अइसे बदला लगत रहे हों, कर्जा लगत रहे हों, मैं तोर का बिगाड़ करे हों, जेकर कारण ते तोर दीदी के चाली चुगली भर के ते तोर भांचा ला बाहर निकलवाएस रे मारपीट के रे। बताबे, हैं? मैं पूछे ते नहीं सुनाइस का रे? सुनाइस हे। मैं कते जनम के तोर कर्जा लगत रहे हों, जेकर कारण ते चाली चुगली करके तोर दीदी ला, हैं? तोर भांचा ल ते घर ले बहिरी। हैं? तो बता। हैं? मैं घर जाऊंगा। घर जाबे? अरे अभी तारा लगे, चाबी ल धर के तोर दीदी चल दे होड़ा। नहीं, कपाट ला खोल गा। हाँ, नहीं खुले अभी। मैं घर जाऊँ, मैं नहीं रहूँ तोर घर। अरे तोर दीदी तारा लगा चल दे कहात ना। नहीं, बला फोन लगा के। वो आधा घंटा बाद काली लो कही। मैं मिठाई मिठाई नहीं खाऊँ। तब तक रहन तो मिठाई देथों। मैं जाऊंगा। अरे! नहीं, मैं जाऊँ, मैं तोर घर नहीं रहूंगा। जब हम तब मैं कथों रे, आधा घंटा के बाद आही। नहीं, कपाट ले हेर गा। तब तक हमन का करबो, तेकर ले ई जगह ए डहन आ, मैं तोर मिठाई परोसत जाहूँ, ते खात जाबे कथों। नहीं, मैं नहीं खाने वाले ला। हैं? साले भी कपाट लगा कहीं पर। ए दाई वो, मैं जाऊंगा। नहीं, कपाट तो जान देगा। तो समझ नहीं आती। एकरा लेता। साले चाबी ते का फेंके हो रे। नी चाबी फेंके हो। नहीं, जान देना। बंसीलाल। हाँ? मैं जे पूछत तेकर बात ला चुपचाप बता। लेन बता। सोझ बाई बता। हाँ, बताओ। बता रे, ते तोर दीदी का काबर चाली चुगली करे रे? हैं? मत पूछने का। साले दीदी, इसने मिठाई खाए बलाए का? अउ मैं का बने वाला चक्कर चक्कर के जलेबी खाए बलाए के गाँव। मैं जाने ना तो नहीं आते हैं गाँव में। ए, बंसी। हाँ? एक बार साले एक कुन मार नहीं पड़े, अभी कुकुर असन रोए ल धर ले। नहीं भाटो, मैं तो बिल्कुल चुपचाप रह। काबर चुप्पे रह बता। जैसने पारा तैसने बराबर, बराबर। चुप, चुप। बिल्कुल चुप। एक कुन अगर आवाज आइस ना, लौड़ी में दूँ बतात मैं। नी रो मैं। मैं तोर का बिगाड़ करे, जेकर कारण ते एक काम ला करेस तेला बता। चुप काबर हो गे, हैं? चुप्पे रह के रहता। वाह, तो पूछा त नहीं सुनात हे। चुप्पे रह कथे साले, वो मारथे का अपने त्या। ए बंसी। ओए। मैं जेला पूछा तेला बताथस। ले पूछ त। मैं तोर का बिगाड़ करे हों रे? हैं? जेकर कारण ते अतिक बड़ कदम ला उठाए। बताहू तहन कपाट ले हेरबे। अरे हेरहूँ, हेरहूँ नहीं, चल। भाटो। हाँ। मैं तुंहर घर आ रहे हों गा। हाँ। तहन मोला भूख लगत रहिसे। कैसे? खाय ल मांगे हों। हाँ। दीदी मोला खाय ल दिस गा। हाँ, अच्छा। भूख लगत कि हबर हबर खात रहे हों गा। हाँ, हाँ। तहन दीदी बाद में बताइसे। का बताइसे? वो तोर टूरा जुठाय कहिके। अच्छा, काकर टूरा? तोर टूरा गा। का कबे ओला रे? तोर टूरा ला? हाँ? मोरो टूरा होही का गा? साले। लेड़गा कबे ते लेड़गा छे? आज ले रिश्ता नाता माने नहीं आय तोला रे। त का होही त गा? का कबे ते? भांचा। हाँ। भांचा जूठा ल मोला दिस गा। हाँ। अब खा रहे हों। अब मोला जूठा ल खवाय कि मैं टेंशन टेंशन में तोला टोनही कथे। तोला टोनही कथे कि ओला फोकट फोकट भड़काओ। अउ मार पीट के भांचा लइका ल घर ले निकलाओ। ऐसे? हाँ। तो कतिक लेगे पैसा इहाँ रे? 50,000 का तलता है। 50,000 का रूख में फरे रथे। ऐसे बताथस जानो मानो 50 रुपया दाए ऐसे टाइप से। ले ना, अब पूरा बता दे रे भाटो, खइपा ल हेर गा। एक बात तो बता मोला। भाटो। अगर ते तोर भांचा जूठा ल खाई लेते, त का तोला पाप लगतिस रे? नहीं लगतिस, कपाट रहे ना। हैं? कपाट लगा। अरे अभी तोर दीदी नहीं आय, पहली बता। मोला बहिर लगत। नहीं, मैं जल्दी जाए के संगे। अरे मोर बात ला बता पहली। ए नगा। कहाँ के? ए नगा। अरे नहीं निकले अभी, तोर दीदी ताला चाबी धर के गे। हैं? मैं तुंहर रंधनी कुरिया में बैठ दूँ फिर ले। नहीं जान देने का। नहीं। तोर एक नंबर, दू नंबर इंचे करहूँ बता दे। न त तुंहर 50,000 ला ले जाऊँ कहाँ था? ऐसे? हाँ। अगर ते तोर भांचा जूठा खाई लेते तो तोर ऐसे का हो जातिस ते बता, हैं? दुनिया कथे भांचा भतरा जूठा खाना चाहिए ऐसे कहिके। अउ ते 50,000 रुपया लेगे कथस, तो 50,000 रुपया का का करे ते बता रे। शॉपिंग करे हों। का शॉपिंग करे रे? कपड़ा लत्ता ले हों। कहाँ हे कपड़ा लत्ता देखा? ये पहिने ते मन आएगा। अतिक पूरा हरे? हाँ, पूरा पहिने हे। एक काम कर बंसी। हाँ। ते जतिक मोर पैसा 50,000 के सामान ले हस ना, हाँ। वो पहले पूरा निकाल जरा। नहीं निकाला ना, हम जाबो। नहीं जाबो हम। काबर कपड़ा लत्ता निकालबो, हम मेहनत से ले आनते आ। हाँ, तोरे मेहनत के कमाई हरे ना। हम जाबो। ते सोच भाई, कपड़ा लत्ता पूरा निकाल बतात में। नहीं निकाला। नहीं निकालू, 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 इधर। ते जतिक सामान ले हस ना 50,000 के, वो पूरा ले जाकर निकाल के रख ले। तोर 50,000 लेगे रहे हों ना? हाँ। सबसे पहली ती सहाड़ा देवता ले हों। ये धर तोर सहाड़ा देवता। वो दारी साले पैसा लेगे बर झोरा छोटे होत कि के दारी बड़े धर के आ रहे हों। मैं का जानों इसने फंसवा मारी कहिके। ये धर यहू ला। यहू मन लगा। अरे जतिक ले हस ततिक ला पूरा निकाल कहत ना। हे मेरे बाल, अबे भाटो निकाल रहा है मेरा खाल। हे मेरे तस्मा, भाटो, ये मन ला मत निकलवान गा। काबर रे? काबर के बिहने कुने मन सब्बो झन चिन्ह डरही, इही अपन भांचा भड़काय गे। तभे तो देखही रे बाबू। अलकरहा गच कही न कही मन गा। ओकरे सेती निकलवात हों ना, हैं? अरे दई वो, मर गे। आज तोर ऊपर बात आत हे इज्जत के, तब तोला कइसे लगत, हैं? ले हे रत्ता। चल निकाल। हे मेरे तस्मा, घर में कइसे करत होही मोर सास माँ? ये धर। हे मेरे भाटो। हाँ। अब तो मैं साल खाल्हे में उतारे हों नहीं गा। अच्छा। त मैं एकदम गठान जात असन दिखत ना। हाँ, बिल्कुल लगत हे, पठान असन लगत हस। गठान जात असन। हाँ, का बोले? गठान जात असन। अरे पठान कइसे बोले? पठान कथे का? हाँ, हाँ। उसने दिखत ना? हाँ। हाँ। हे मेरे दाढ़ी। अरे दीदी घर के काली बासी म परबे साड़ी। नकली चुंदी, नकली दाढ़ी। भाटो? हाँ। तुंहर गाँव पोप पोप वाले आथे का गा? पोप पोप वाले? हाँ। का डबल रोटी कहात रे? हाँ, डबल रोटी वाले। हाँ, हाँ, आथे ना रे। वो पोप पोप वाले इही ल देबे गा, त हम तोला ना तीन ठा फुग्गा दिही। तबे फुग्गा? फुग्गा ले से फुलोबे गा। बात मत कर, पहली जतिक पहिने से निकाल। हाँ, निकाल। हे मेरे टाई, तेरे को निकाल रहा हूँ भाई। धर दे। अब रुक जा। निकाल बोलेंव ना। हे मेरे कुर्ता, अगले जनम में रखना मेरा सुरता। नंगत ठठा दे भाटो। एसने जाने रहितेंव, ए गांव के मन भाटो बनाबे ते एसने गचकाथे अपन सारा मन ला कहिके, मोर दीदी ले गांव नी देतेंव। कोई गांव मन नी मानतिस, ते साले हम ही बना ले रहतेन, फिर ये नी दे रहतेन। हे मेरे कुर्ता। भाटो। हाँ। हे मेरे बेल्टा, अब भाटो निकाल रहा है मेरा सेल्टा। ये धरे दे। ये काय रे? बेल्टा है, बेल्टा। वाह, ले देखो, हैं? ये बेईमान के चाल ला देख, ये बेल्टा बना है। अरे, जेला हमन देवारी के दिन गरु गाय मन में सुहाई बांधथन ना, ओकर नरी में, तेला ये बेल्टा बना है। ये कहाँ लात रे? बात मत कर। हाँ। वो भाठा म पाहूं ओला। ऐसे? ता। हाँ। भाटो, हाँ। ये देवारी के दिन ते पहिन के निकलबे गा गांव में, एकदम चिक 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 दिखथे गा। ऐसे? हाँ गा। रुक ना, मैं पहिनहूं नहीं, ओकर से पहली तोर बहिनी ला अउ तोला एका घाव पहिनाहूं मैं। हे भाटो? हैं? अब पूरा निकाल रहे हो आप गा। अब जाओ का गा? हाँ, करे निकाल रहे पूरा। ऐसे? हाँ। अरे, अधिक में काम चलने वाला नहीं है बंसीलाल, अभी तो तोर पैंट ला उतरहूं। भाटो। हाँ। मोर पैंट ला मत निकलवा गा। काबर रे? काबर मैं भीतरी म नी पहिने हों। त ते 50,000 के भीतरी पहिने के। हैं? मोर गलती है बे? नहीं, मैं ना भाटो। हाँ? भले मोर चमड़ी निकाल ले। ऐसे? भले मोर भीतरी पोटा निकाल ले। हाँ। फिर पैंट ले नहीं। निकाल बोलेंव ना। Don't touch me. तो समझ नहीं आती। नहीं ना भाटो। है। निकाल। नहीं निकालो, जा, नहीं करता, नहीं निकालो। तोला तो अरे, निकालो, निकालो, निकालो। अब तोर पारी आथे त कैसे लगत बंसीलाल, हैं? हे, मोर पैंट ला कते डहन जाके निकालों रे? काकर पेराट में जाके निकालों रे? हे कृष्णा, ते द्रौपदी के लाज ला बचा रे प्रभु। आज भाटो मोर वस्त्र हरण करत प्रभु। ओदे सत ले बैठ के एक आध चुनहाल तहू लमा दे प्रभु। बंसीलाल, हाँ? अधिक तेहा कोई भक्ति मार्ग में चलने वाला आदमी नोहस, अधिक के तेहा कोई भक्त नोहस, जेमे तोर कृष्णा भगवान नहीं रहा, तू जुन्हा लमाए रही। मैं भगवान वाले कृष्णा खुदे नहीं कहाथों मैं यहाँ। तो कोन ला कहाथस ते? मैं तीन कृष्णा कहाथों। निकाल लगा। एक कत्ते का जाके पैंट ला निकालों रे। हैं? कत्ते का निकालों रे? भाटो। काय रे? मोर पैंट ला मत निकलवा न गा। काबर रे? आधे मन तीन डाला देखत ता। ऐसे? ता। सीधा भाई निकाल रहा। ये डर कर हद दू चार हूँ बताता हूँ। तुमला काय है? अबक निकाली तबक की जी हो गए होई का? अभी डाला बोटर बोटर देखत रहा तो। हमला कैसे लगा तेला हम जानो। का ही करत करो। अब तो मतलब देखे के शौक है ना, अब मोर पीछू डाला देखो, मैं निकालूं। दिमाग खराब कर देगा, जान गारवा। ए बंसीलाल, हाँ। तभे तो तोला पहचानही, हैं? ये हरे एक झन घर में गिरा ये इसलिए, हैं? हाँ, मैं निकाला था ना। चल निकाल फट ले। भाटो। काय? तुम्हार का तेल कुप्पी है का? कैसे कर दे? चैन हाथ फंस देगा। साले पैंट ला नवा ले हूँ कथस। नहीं, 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 नहीं निकाला तूने। सब पिए जा। ले, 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 ले। 828 जन दिखा दे। 920, 1170 देखे मैं लास्ट। जइसने मन तइसने मारते चले थे। ये बेकार है। हम आज के बाद आज मर रखे थे, नहीं आने को खाओ। जइसने पता तइसने मारते। चलो पूजा से प्रसाद छो के बढ़ाओ। पहली संग बाज गए। धर। ए, ए बंशी, साले खैरपार टोर के भागत हस ना? इधर आ रे। वाह, देख ले ओकर साइकिल अब। ए! काय रे? पुष्पराज झुकेगा नहीं साला। कैसे? ओ सरपंच। काय? जानथों मैं, हाँ। काला रे? घर के कुकुर घरे में भुकथे। ऐसे? हाँ। हाँ। घर के कुकुर घरे में भुकथे। ऐसे? जब बहिरी डाहर निकलथे ना, हाँ। कुसी ला ऐसे गोंदथे। वो देखत हूँ, देखत हूँ। ओ सरपंच। काय? हिम्मत हे ते एक आध बात कर यार सीधा। ऐसे? ओ, हिम्मत हे ते एक आध बात करते हैं। तोला रे। ओ डरपोक। अरे डरपोक तैं? कैसे? मैं ओकरा गे रहेंव त काबर भागे रे? कोन भागिस? तैं भागे हस। भगवान कसम मैं रेंगत गे हंव मैं। वाह। तो सरपंच, काय? अभी मोर बॉडी नहीं देखे तैं। ऐसे? हाँ। हाँ। अभी मोर बॉडी देखबे ना, हाँ। सरपंची छोड़ देबे। हाँ, मोर बॉडी नहीं देखे तैं। तो का तोर बॉडी के बदौलत में मैं इहाँ सरपंची काम करत हंव रे? हाँ। हैं? हाँ। ए डाहर आ पहले। दिखाओं का मोर बॉडी ला? दिखा। देखबे तभी सरपंची छूट जाही। दिखा, दिखा। देखबे? हाँ, दिखा। ले देख। साले। इधर आ, इधर आ। ओ सरपंच। काय? Steel body, steel body. अरे साले खेखड़ू। Steel body. हाँ। एक एक ठन खोरी में ना, हाँ। दू दू ठन कट्टा ल ऐसे चपक के रखी। ऐसे? हाँ जी। अरे बाबू, अधिक ताकत वाले हरस नहीं, तो जगह डर्रा काबर भागस तैं रे? हम खाली कट्टा ल कहत हन भाई, हम, हाँ। वाह। ले बात करत हस। ओ सरपंच। हाँ। आज तक मोर लिए का करेस तैं? का करेस? तोर लिए मैं का नहीं करेंव, तेला बता रे, हैं? मोर लिए का नहीं करे कथस? अरे, एक झन सारा सखा हस, ऐसे कि सब चीज करत हंव। हाँ सरपंच। हाँ। जानत हन हम। ऐसे? हग देस अउ खा देस। बे। कोन हगरा सरपंच बने हे? बता मौसी, ओ हमर पड़ोसी ने टूरी जतला। हाँ। विधवा पेंशन देवा, अउ मोर बाई कब देवाबे? ओकर घर के बहू तोर मया हे, ओकर बाई देख दीदी, ए विधवा पेंशन देवा, अउ मोर बाई विधवा पेंशन नहीं देवा। ऐसे? त तहूँ ल विधवा पेंशन चाहिए? हाँ। त विधवा कोन ला पैसा के जरूरत नहीं रहे? विधवा पेंशन चाहिए ना बंसीलाल? हाँ। त तोला मरे लगही। कब मरबो? हैं? कब मरबो? जब ते मरबे तभे तो विधवा पेंशन मिलही रे, हैं? तो के पैसे मिलही? के पैसा मिलही? 300 मिलही, 500 मिलही। मरबे? नहीं मरन साले। बात करत हस। मरथे तो मिलथे का? हाँ, ओ सरपंच, काय? तोर मीठी मीठी बात में नहीं आने वाला मैं, हाँ। काय रे? वो कपड़ा काबर निकलवाए हे जानथस? काबर निकलवाए हे? हैं? त ते निकलवाए त नहीं जानत जी। अरे मैं जानत हंव त काबर निकलवाए हंव त बता। हैं? बता तो कका, नवा नवा सरपंच बने हे सेखिया, हैं? गिट्टी कांक्रीटिंग, भूमि सुधार, तरिया गहरीकरण, ये सब चीज के पैसा डायरेक्ट मजदूर के खाता में जाथे। ओको डाले पैसा खाए नहीं मिलत रोगहा ला, मोर चड्डी कुर्ता ल खात हे। ए! खा ले, खा ले, अहू मन ला देव का निकाल के। ए डाहर आ पहले रे। बाबा। ए शांति। हाँ, शांति। ए, कैसी है? वो भेज ए डाहर आ। मिलेगा। वो तोर भाई ला बला के ला, नहीं तो कुदो कुदो के मरे मारहूँ बता दूँ। हाँ, दोबरा, हमार कपार ला टोर के भाई के नाश होए ते। तोर अरे गाँव रे, कतिक मार दिमाग में बना, दोबरा, दोबरा, पागल। ए, आदमी, हाँ। खा खा के भोटा, एकर चर्बी चढ़ गे दोगला, तोर खटिया रेंगाव रे। ले बिलई, तिही गई टूरा जात सक जाबे। ऐ, कैसे बोजा रे हे? हाँ, कोना बोजा रे तो। वाह, ले, देखत हव एकर चाल, हैं? का करत हस तेहर? पानी चेक। एकरा पानी चेक करत हस, हैं? छोड़ भाई, एकरा। मार, मारो, दद्दी, दद्दी, रात दो, बोला, हाँ? हाँ? आई, आई, आई। साले मन अपन मन एक झन नहीं सके, अउ साले मन डौकी डौका भिड़े हे का? गोल्लर बिलाई। रहे में, हाँ? तोर रहे में, तोर रहे में सुसु खुसर जाए नाक में। हाँ, तोर नाक में खुसर जाए, दोबला, सुसु फना ठाना। एक के मार। हाँ, ये फाटे की तो तरवा चटक जाए। अच्छा, ते मोर तरवा चटकाथस ना? हाँ? अरे भाटो ल बताओं का? काला दोबला, काला बताबे? भाटो ल बताओं का? काला बताबे? अरे कुंवारी रहे त काकर संग सेटिंग रहे त बता। हाँ, बता दूँ मैं। ए भाटो। काय? आज का बिलई गोठ ल खोलहूँ। का हो गे? तोर बाई गोठ ल खोलहूँ का? सोच में कुछ ख्याल आथे नहीं। काय बता? भाटो। हाँ। हमन दीदी संग नान नान रहन नहीं गा। हाँ, नान नान रहन त। हाँ। हाँ। हमन गाना गान गा। का गाना गास रे? मैं टूरा पक्ष गाना ल गाँव। हाँ। हाँ, दीदी टूरी वाले ल गाए। अइसे? हाँ। का गाना गास रे? मैं पहिली कइसे कहँव बताँव? हाँ। ए, फूलमती, फूलमती तोला कइसे लगथे दीदी? अइसे कहँव। हाँ। आन दीदी कहय गा। हाँ। मैं कइसे कहँव बंसी, मोला पदासी लगथे। साले, हैं? अउ मैं बने वाले गाना ल गात होहूँ कहत। नहीं गा, हमन दीदी से नेसने वाले ल गात। एकदम मजा आए होगा। देख रहा रे। हैं? गलती करेस? करे हम। हैं? करे हम। गलती करे बहुत बड़े। हाँ। एक गांव वाले मन जतिक झन हावे नहीं, हाँ। सब झन ला पहिली माफी मांग रे। तान जान देबे। तान जान दूँ मैं। ले ता। माफी मांगत तान जान देबे हो। जब तक माफ नहीं करही ना, तब तक देख ले। हाँ, ले ना, माफी करवात हूँ मैं। देखो दादा हो, हाँ, एमन तो दाई हे। देखो दादा हो, अउ देखो दाई हो, बइठो मौसी, कहाँ जात हो? हैं? अतिक पन मारत हे मोला, त तुमन ला कल्लई नहीं लगे हो? एक कनिक तो कथे, मत मार दमांद, मत मार। आज जात रथे बने मिठाई मिठाई लाथे, तो कथे एक कनिक। कहाँ गलती करे मौसी? एक कनिक बात ल अपन बतंगड़ बनावत हे। ते संवत मोर मौसी कस दिखथस वो। गऊ, मैं तोला देखथों ना त मोर रोवासी आथे वो। काबर के मोर मौसी मर गे हे। अउ ते जीते हस। मोर बड़ टेंशन होवत हे। हे दाई, मौसी, त मोर बर मिठाई मिठाई ले हस वो। काली तुंहर गाँव में तो कुमड़ा ठुलाए वाले होइस का वो? मिठाई नहीं लेते वो? फेर तुंहर डाहन ना, हमर डाहन मिठाई मिलथे त अइसन वाले खुद नहीं मिले। हमर डाहन अच्छा अच्छा मिठाई मिलथे वो, ते आबे एक आध बार त खवाहूँ मैं। अइसे परात में रखे रथे, अतिक लंबा लंबा वाले। का मिठाई कथे भाई ओला? वो, एमे वो मड़ई में परात में रखे रथे सफेद सफेद वाले, का मिठाई कथे भाई? आहे वो, वो कोलिया लेड़ा सरी दिखथे, पड़रा पड़रा। का कथे वो? अरे भा, पेठा, पेठा। मैं तो कहत चुचरथों इला, खाथों। मस्त लगथे गा, तोर बर लुहूँ मौसी। आबे। ले भाई, माफी मांगो तन जाबो। देखो दाई हो, मैं हा अलकरहा जड़ गलती करे हूँ, मोला माफी दुहू। अब मान लो जाए मैं मरी जाहूँ, तो मोला मोटा मोटा माटी दुहू। अब एकर मरई के मारे मोर नंगत जोर से भूख लगत हे दाई हो, मोला बिहनिया बटकी बटकी बासी दुहू। अब मान लो जाए काकरो घर बासी अगर नहीं होही, तो मोर बर बेन्ना रोटी बना दुहू चार ठन। हवा बेन्ना रोटी ल खाहूँ, अउ घर डहन जहूँ, अउ नंगत तो एडहन मार खाहूँ, ओकर बदला ल हेरत हों कि मोर दाई के ठठाहूँ। माफी करे वो। हाँ, कर डरिस भाटो। हाँ। हाँ, जा। काय? कर डरिस माफी। अच्छा, मन माफी कर डरिस। हाँ, पूछ ले मौसी ले। अइसे? हाँ। हाँ दाई, तुमन माफी देवे ला वो। हैं? तेरे के मेकरी, तोला मैं कहा, तेरी ऐसी करे तोला, मेकरी, लोटा म फेंक के मार। हैं? नाक चुखाबे, चड्डी वाले पहन के आएगा रे।